ରହିଛି। ଯଦି ଜଣେ ସୁଖ ଦେଖୁଛି ତାର ବିବେକ ଜାଗ୍ରତ ହେଇନି, ତାର ବିବେକ ଜାଗ୍ରତ ହେଇନି, ତେଣୁ ସେ ସୁଖ ଦେଖୁଛି। କାହିଁକି ନା ଦୁଃଖକୁ କେତେ ପ୍ରକାର କୁହାହେଲା? ଆପଣ ପରିଣାମ ଦୁଃଖ, ତାପ ଦୁଃଖ, ସଂସ୍କାର ଦୁଃଖ, ଗୁଣବୃତ୍ତି ବିରୋଧ ଦୁଃଖ। 4 ପ୍ରକାର ଦୁଃଖଟା ଯଦିଓ 3 ପ୍ରକାର, ଆଧି ଆଧ୍ୟାତ୍ମିକ, ଆଧି ଭୌତିକ, ଆଧି ଦୈବିକ ଦୁଃଖ ତ୍ରିବିଧ ହେଲେ ବି ସେ କେତେ ପ୍ରକାର ଆମକୁ ଆସୁଛି? ସେଇ 3 ପ୍ରକାର ଦୁଃଖ ଆମକୁ ଏଇ ପ୍ରକାର ଆସୁଛି, ଯୋଉଟାକି ପରିଣାମ ଦୁଃଖ। ଯେକୌଣସି ଆମେ ସୁଖ ପାଇଲେ ବି, ଯେକୌଣସି ବିଷୟରେ ଆମେ ସୁଖ ପାଉଛେ, କିନ୍ତୁ ଲାଷ୍ଟକୁ ଦୁଃଖ ପାଇବା, କାହିଁକି ସେ ବିଷୟଟା ସବୁବେଳେ ରହିବନି। ତାପରେ ତାର ସାଇଡ୍ ଏଫେକ୍ଟ ଆସିବ। ଧରନ୍ତୁ ଜଣେ କୌଣସି ଜିନିଷ ବି, ଗୋଟେ ଭଲ ଜିନିଷଟାକୁ ବି ବେଶୀ ସେବନ କଲା, ବେଶୀ ସେବନ କଲା ପରେ ତାର ରିଆକ୍ସନ୍ ହେବ। ଆପଣ ଧର କ୍ଷୀରଟା ବହୁତ ଭଲ, କ୍ଷୀରଟାକୁ ଯଦି ବେଶୀ ପିଇବେ, ଆପଣ ସବୁବେଳେ ପିଇବେ, ଅଧିକ ପିଇବେ, ତାଦ୍ୱାରା ତାର ପରିଣାମ ବି। ଆପଣ ପକୋଡ଼ି ଭଲ ଲାଗିବ, ପକୋଡ଼ି ଯଦି ବେଶୀ ଖାଇଯିବେ, ଲାଳ ଝାଡ଼ା ସୁଳ ହଗା ସବୁ ଆପଣ ଯେକୌଣସି ଏନି ଜିନିଷ ନିଅନ୍ତୁ, ଭୋଗ କଲା ମାନେ ତାର ରେଜଲ୍ଟ, ତାର ପରିଣାମ ହେଉଛି ଆପଣଙ୍କର ପରିଣାମ ଦୁଃଖ। ତାକୁ କୁହନ୍ତି ପରିଣାମ। ଆପଣ କୌଣସି ଗୋଟେ ସୁଖଟି କହୁନାହାନ୍ତି, ଯେଉଁ ସୁଖଟା ପାଇଲେ ପରିଣାମରେ ଦୁଃଖ ପାଉନାହାନ୍ତି। ଆଉ ଉଦାହରଣ କହିବେ, ଆପଣ ଯଦି ବେଶୀ ପିତା ଖାଇବେ, ସେ ବି ପରିଣାମ ଦୁଃଖ। ପିତା ନ ଖାଇଲେ ବି ଦୁଃଖ। ଆପଣ ପିତା ଯଦି ବେଶୀ ଖାଇବେ, ମିଠା ଯଦି ବେଶୀ ଖାଇବେ, ଲୁଣ ଯଦି ବେଶୀ ଖାଇବେ, ଆପଣ ଯଦି କୌଣସି ଲୋକ ସହିତ ପ୍ରଥମେ ଆପଣ ଯେତିକି ମିଶିବେ ଭଲ ଲାଗିବ, ତାପରେ ଆପଣ ବୋର୍ ଲାଗିବ। ତାପରେ ଏମିତି କୌଣସି ଜିନିଷ, ଗୋଟେ ସଙ୍ଗୀତଟି ଭଲ ଲାଗିବ, ତାପରେ ତାକୁ ଆଉ ଥରେ ଗଲା କିଛି ଦିନ ପରେ ଆପଣ ଗୋଟେ ସଙ୍ଗୀତ ଆସିଛି, ଏତେ ମୁଗ୍ଧ ହେଇଯାଉଛନ୍ତି, ତାକୁ ବାରମ୍ବାର ଲଗାଉଛନ୍ତି, ଦିନକୁ 100 ଥର ଲଗାଉଛନ୍ତି। ତାପରେ କିଛି ଦିନ ପରିଲା ପରେ ଆପଣ 10 ଥର ଲଗାଇବେ, କିଛି ଦିନ ଗଲା ପରେ 1 ଥର ଲଗାଇବେ, ଆଉ କେତେ ଥର ଗଲା ପରେ ଆପଣ ଏମିତି ବୋର୍ ଲାଗିବ, ସେଟା ବନ୍ଦ କରେ ବୋଲି କହିବେ। ଯଦି କିଏ ବନ୍ଦ କରିବେନି ବଜେଇବ, ତାକୁ ଆପଣ କହିବେ ଯେ ତୁ ମୋର ଶତ୍ରୁ। ଆପଣ ଏମିତି କୌଣସି ଜିନିଷ ନାହିଁ ଯେଉଁଟାକି ଆପଣଙ୍କର, ଧରନ୍ତୁ ଜଣେ ରୁଗ୍ଣ ଅବସ୍ଥାରେ ଅଛି, ଆପଣଙ୍କୁ ଭଲ ଲାଗୁଥିଲା, ଆପଣ ରୁଗ୍ଣ ଅବସ୍ଥାରେ ଅଛନ୍ତି କି ବୋରିଂ ଅବସ୍ଥାରେ ଅଛନ୍ତି, ସେଇଟାରେ ଜଣେ ଲୋକ ସେଇ ଗୀତଟା ବଜେଇବ, ଆପଣ ବନ୍ଦ କର ବୋଲି କହିବେ। ଏମିତି କୌଣସି ବିଷୟ ନାହିଁ ଯାହାର ପରିଣାମ ଏମିତି ଅଛି ଯେଉଁଟାକି ପରିଣାମ ତାର ଦୁଃଖ ନାହିଁ। ପ୍ରଥମେ ଯେତିକି ଶ୍ରଦ୍ଧା ଲାଗେ, ଧୀରେ ଧୀରେ ସେଇଟା କଟିଯାଏ, ଆଉ ଥରେ ଅନ୍ୟତ୍ର ଇଏ କରେ। ତେଣୁ ପ୍ରତ୍ୟେକ ଜିନିଷରେ ପରିଣାମ ଦୁଃଖ। ପରିଣାମ ମାନେ ଶେଷ, ପରିଣାମ ଅର୍ଥ ଶେଷ। ଲାଷ୍ଟରେ ପ୍ରଥମେ ଯାହା ଭଲ ଲାଗିବ, ଧୀରେ ଧୀରେ ତା ସହିତ ଭଲ ଲାଗିବନି, ଆଉ ତାହିଁରୁ ସାଇଡ୍ ଏଫେକ୍ଟ ଆସିବ, ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ସାଇଡ୍ ଏଫେକ୍ଟ ଆସିବ, ପରିଣାମ ଦୁଃଖ। ନମ୍ବର 2 ହେଲା ତାପ ଦୁଃଖ। ଆପଣ ଗୋଟେ ସୁଖ ପାଉଛନ୍ତି, ଆପଣଙ୍କ ଠାରୁ ଅଧିକ ଜଣେ ସୁଖ ପାଉଛି, ଆପଣ ଈର୍ଷା ହେବ, କ୍ରୋଧ ଆସିବ, ତାର କେମିତି ଅନିଷ୍ଟ ହଉ ଭାବିବେ। ଏମିତିକି ସ୍ୱର୍ଗରେ ମଧ୍ୟ ଯୋଉଟେ ଜଣେ ଲୋକ ଯାଇକରି ତାର ପୁଣ୍ୟ ଅନୁସାରେ ସୁଖ ପାଇଲା ବେଳେ, ତାଠୁ ଅଧିକ ପୁଣ୍ୟର ଲୋକ ତାଠୁ ଅଧିକ ସୁଖ ପାଉଛି, ତେଣୁ ତାଙ୍କ ଭିତରେ ବି ଈର୍ଷା ରହୁଛି। କହିଲି ପରା, ଆପଣ ଜଣେ ଭିକ ମଗା ଲୋକ, ଭିକ ପାଇବା ପାଇଁ ସେ ଭିକ ମୁଠାଟି କେମିତି ମିଳିବ ବୋଲି ତାର ଚିନ୍ତା। ଯାହାକୁ ଭିକ ମିଳିଲା, ଘର ଦ୍ୱାରା ହେଇଗଲା, 10ଟା ଘର ହେଇଗଲା, ଆଉ 20ଟା ଘର ଥିବା ଲୋକକୁ ଦେଖିକି ତାର ଈର୍ଷା ହେବ। 20ଟା ଘର ଥିବା ଲୋକ 100ଟା ଘର ଦେଖିକି ଈର୍ଷା ହେବ। 1000 ଭଣ ଜମି ଥିବା ଲୋକ 5000 ଭଣ ଦେଖିକି ଈର୍ଷା ହେବ। କାହାକୁ ସୁଖ ନାହିଁ ସେଥିରେ। ନାନକ ଦୁଃଖିଆ ସବୁ ସଂସାର, ସୋ ସୁଖିଆ ଯାକେ ରାମ ଆଧାର। ତାର ନାନକ କହୁଛି, ତାର କହିବାର କଥା ହେଲା, ଏଇଟା ହେଲା ତାପ ଦୁଃଖ। ତାର କିଛି ଅଭାବ ନାହିଁ, ଖାଇବାକୁ ମିଳୁନଥିଲା, ଖାଇବାକୁ ମିଳିଲା, ତାପରେ ସବୁ ହେଲା, ଅମୁକ ସମୁକ ହେଲା, ସବୁ ହେଲା, ହେଲେ ମଧ୍ୟ ତାର ତାପ ଦୁଃଖ ଅର୍ଥ ଅନ୍ୟର ସୁଖ ଦେଖିକିରି ଆଉ ଯେଉଁ ଆମର ଦୁଃଖ ହୁଏ, ସେଇଟା ହେଲା ତାପ ଦୁଃଖ। 3 ହେଲା ସଂସ୍କାର ଦୁଃଖ। ଆପଣ ଯେକୌଣସି ଗୋଟେ ଜିନିଷଟି ଭୋଗ କରିବେ, ସେ ଇଚ୍ଛାଟା ଆପଣଙ୍କ ଭିତରେ ବଢ଼ି ବଢ଼ି ଯିବ, ସଂସ୍କାର ଆକାରରେ ଚିତ୍ତରେ ସେଇଟା ରହିବ। ସେଇଟା ଯଦି କୌଣସି ସମୟରେ ସେଇଟା ସେ ଇଚ୍ଛା ରହିକରି ଆଉ ଥରେ ପୁନର୍ଜନ୍ମରେ ସେଇଟା କେମିତି ଇଏ ହେବ, ମିଳିବ, ସେ ସବୁ ସ୍ଥାୟୀର ପୁନର୍ଜନ୍ମ କର୍ମାଶୟ ତିଆରି ହେବ, ଜାତି ଆୟୁରୁ ଭୋଗ ଏସବୁ ଆସିବ। ସଂସ୍କାର ଦୁଃଖ। ସଂସ୍କାର ମାନେ ଭିତରେ ଯେଉଁଟା ରେକର୍ଡ଼ିଂ ହେଇକି ରହେ, ଆମେ ଗୋଟେ ସୁଖ ପାଇଲେ ବେଲେ ସେଇଟା ମନ ଭିତରେ ସବୁ ରେକର୍ଡ଼ିଂ ହେଇକି ରହିବ, ସେଇଟା ବାରମ୍ବାର ପାଇବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା ହେଉଥିବ, ଆଉ ସେଇଟା ବୈରାଗ୍ୟ ତା ପ୍ରତି ଆସିବନି। ପୁଣି ଯଦି ଜଣେ ମରିଯାଏ, ତାପରେ ଆର ଜନ୍ମରେ ମଧ୍ୟ ସେ ସବୁ ପାଇଁ ସେ ସଂସ୍କାର ଦୁଃଖ। କାହା ପ୍ରତି ଯଦି କ୍ରୋଧିତ ହେଲା, ଦ୍ୱେଷ କଲା, ତାର ମଧ୍ୟ ରାଗଟା ରହିଥିବ ଆର ଜନ୍ମରେ ନେବା ପାଇଁ। କାହାଠୁ ଯଦି ସୁଖ ପାଇଲା, ସେଇଠୁ ମଧ୍ୟ ସୁଖ ପାଇବା ପାଇଁ ତାର ଇଏଟା ଥିବ। ତେଣୁ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ସେଇଟା ସଂସ୍କାର ଆକାର ରହିଲେ ସବୁ ହେବ। ଧରନ୍ତୁ ଜଣଙ୍କର ଶତ୍ରୁ ହେଲା, ଶତ୍ରୁ ହେଲେ ମଧ୍ୟ ସେ କେମିତି ଆର ଜନ୍ମରେ ଏବେ କ'ଣ 2 ପ୍ରକାର ଲୋକ ଆମର ସାଙ୍ଗସାଥି ହୁଅନ୍ତି, ଗୋଟେ ହେଲା ଶତ୍ରୁ, ଆଉ ଗୋଟେ ହେଲା ମିତ୍ର। ପିଲାଟା ଯଦି କଥା ଶୁଣୁନି, ବାରମ୍ବାର ବାପା ମାଆର ହଇରାଣ କରୁଛି, ବୋଲେ ସେ ଆର ଜନ୍ମରେ ଶତ୍ରୁ ଥିଲା। ଯେତେ କହିଲେ ବୁଝୁନି, ଚେଞ୍ଜ ହେଉନି, ବୋଲେ ସେ ଶତ୍ରୁ ଥିଲା। ପିଲାଟା କିଛି ନ କହିଲେ ମଧ୍ୟ ବାପା ମାଆର ଆସି ସେବା କରୁଛି, ନାତ ମାରିଲେ ମଧ୍ୟ, ତାକୁ ଗାଳି କଲେ ମଧ୍ୟ ବାପା ମାଆର ଆସି ସେବା କରୁଛି, ହେଲେ ଜାଣିବାକୁ ପଡ଼ିବ ପୂର୍ବ ଜନ୍ମରେ ସେ ମିତ୍ର ଥିଲା। 5ଟା ପିଲା ଭିତରୁ ଯଦି ଗୋଟେ ପିଲା ଆସି ବେଶୀ ଭଲ, ଯେତେ କଷ୍ଟ ସମ୍ଭାଳିକିରି କଥା ଶୁଣୁଛି, ଆଉ ଜଣେ ବେଖାତିରିଆ ହେଉଛି, ତା ଅର୍ଥ ଏଠି ଶତ୍ରୁ ମିତ୍ର 2 ପ୍ରକାର ଲୋକ ଜନ୍ମ ହେବେ। ନହେଲେ ଆପଣ ପାନିସମେଣ୍ଟ ପାଇପାରିବେନି କି ସୁଖ ପାଇପାରିବେନି। ଆପଣ ଯଦି ପଦା ଲୋକ ମାଡ଼ ଲାଗିବ, ପଦା ଲୋକ ମାଡ଼ ଲାଗିଲେ ଯାହା ବୋଲି ଆପଣ ତାକୁ ଛାଡ଼ିଦେବେ, କିନ୍ତୁ ପିଲାଟା କି ଆପଣଙ୍କର ପୁଅଟା କି ଝିଅଟା କି ବାପାଟା କି ମାଆଟା କି କିଏ ହେଇଥିବ, ତାକୁ ଛାଡ଼ି ପାରିବେନି, ରହିପାରିବେନି। ସେ ସାଧ୍ୟ ଥିଲା ଆପଣଙ୍କୁ, ସିଏ ଆଗା ସାଧିବ,
ଆଉ ସୁଖ ଦେଉଥିଲେ ସିଏ ଆଗ ସୁଖ ଦେବ। ତେଣୁ ଦୁଇ ପ୍ରକାର ଲୋକ ଆସିକିରି ଆମକୁ ଆମ ପାଖରେ ହାବୁଡ଼ିବେ, ନିଜର ବନ୍ଧୁବାନ୍ଧବ ହେଇକିରି, ନିଜର ଫ୍ରେଣ୍ଡ ହେଇକିରି। ଗୋଟେ ହେଲା ଶତ୍ରୁ, ଆଉ ଗୋଟେ ହେଲା ମିତ୍ର। ସେ ଏମିତି ସେ ସଂସ୍କାର ଥିବ, ସେ ସଂସ୍କାର ତାର ଏଇ ଜନ୍ମରେ ଯାହା ସଂସ୍କାର ରହିଲା, ଯାହା ରେକର୍ଡ଼ିଂ ଯାହା ଭୋଗ କଲା କଲା, ଆଉ ଯାହା ସଂସ୍କାର ରହିଲା ଆର ଜନ୍ମକୁ ଯାଇଥିବ, ତାର ପିଲା ହେଇକିରି, ନହେଲେ ତାର ମାଇକିନା ହେଇକିରି, ନହେଲେ ତାର ଅଣ୍ଡରା ହେଇକିରି, ନହେଲେ ତାର ସାଉଗାର ହେଇକିରି, ନହେଲେ ତାର ଅଫିସର ହେଇ କେଉଁ ପ୍ରକାର ତାକୁ ସାଧିବ ସିଏ, ସେଇଟାକୁ ସେ ସାଧିବ। ଆପଣ ତାକୁ ଛାଡ଼ି ପାରିବେନି କି ସେ ରହିପାରିବେନି, ଏମିତି ହେଉଥିବ। ଆଉ ସାହାଯ୍ୟ କରୁଥିବ ବୋଲି ବୋଲିକିରି ଆପଣ ଯେଉଁଠି ଥିଲେ ମଧ୍ୟ ଯାଇକି ସାହାଯ୍ୟ କରୁଥିବ, ସିଏ ମଧ୍ୟ ମିତ୍ର ହେଇକିରି ଆସିବ। ଏସବୁ ହେଲା ସେ ଈର୍ଷା, ସେ ସବୁ ଯାକ ସଂସ୍କାର ଆକାରରେ ରେକର୍ଡ଼ିଂ ହେବ। ନହେଲେ କେମିତି ହେଉଛି? 5ଟା ପିଲା ଭିତରୁ 2ଟା ପିଲା ପଚାରିଲା ବେଳକୁ 3ଟା ପିଲା ହଇରାଣ କରୁଛନ୍ତି, ନହେଲେ ଭାଇମାନଙ୍କ ଭିତରେ ଇଏ ହେଉଛି, ଭାଇ ଭାଇ ଭିତରେ ମାନେ ପ୍ରାଣ ଦେଲା ଭଳି ସାହାଯ୍ୟ କରୁଛନ୍ତି, ଭାଇ ଭାଇ ଭିତରେ ମରାମରି ବି ହେଇଯାଉଛନ୍ତି। ଏସବୁ କେମିତି ହେଉଛି? ଏସବୁ ସଂସ୍କାର ଯୋଗୁଁ। ତେଣୁ ସଂସ୍କାର ଦୁଃଖ, ବୁଝିଲା? ସଂସ୍କାର ଦୁଃଖ। ନମ୍ବର 4 ହେଲା ଗୁଣବୃତ୍ତି ବିରୋଧ ଦୁଃଖ। ସତ୍ୱଗୁଣ ଆସିଲେ ଶାନ୍ତି ଆସୁଛି, ଜ୍ଞାନ ଆସୁଛି। ରଜଗୁଣ ଆସିଲା ବେଳକୁ ଚଞ୍ଚଳତା ଆସୁଛି, ଦୁଃଖ ଆସୁଛି। ତମଗୁଣ ଆସିଲା ବେଳକୁ ଆଳସ୍ୟ ଆସୁଛି, ନିଦ୍ରା ଆସୁଛି, ଅଳସୁଆ ଆସୁଛି। ଏସବୁ ଯାକ ଏଇଟା ଆପଣ ଚାହୁଁଛନ୍ତି କେମିତି ଶାନ୍ତି ରହୁ, ମୋର ସୁଖ ରହୁ, ବେଲାବେଳୁ ହଠାତ୍ ରଜଗୁଣ ଆସିକିରି ଆପଣଙ୍କୁ ବିଭିନ୍ନ କାମନା ବାସନାରେ ପକାଇ ଦେଉଛି। ଏଇ ଗୁଣ ତ୍ରିଗୁଣ ଭିତରେ ଫାଇଟିଂ ହେଉଛି। ତ୍ରିଗୁଣ ଭିତରେ ତାଙ୍କେ ଯେଉଁ ଖେଳୁଛନ୍ତି, ଆପଣଙ୍କୁ ଯେମିତି ଏପଟେ ଫୁଟବଲ ଗଲେ ପିଟା ମାଡ଼ ଖାଉଛି, ସେପଟେ ଫୁଟବଲ ଗଲେ ପିଟା ମାଡ଼ ଖାଉଛି, ଦିଆଡ଼େ ପିଟା ମାଡ଼ ଖାଇ ଫାଟି ଯାଉଛି। ସେମିତି ଆମର ଅବସ୍ଥା ସେମିତି ହେଉଛି। ଏ ପ୍ରକାର ଦେଖିଲା ବେଳୁ ସବୁ ପ୍ରକାର ସବୁ ଦୁଃଖ। ଗୁଣବୃତ୍ତି ଭିତରେ ଯେଉଁ ଗୁଣବୃତ୍ତି ବିରୋଧ, ଗୁଣବୃତ୍ତି ମାନେ 3ଟା ଗୁଣ ଯେଉଁ ରହିଛି ତ୍ରିଗୁଣର, ତାର ବୃତ୍ତି, ତାଙ୍କର ବୃତ୍ତି ଅଲଗା ଅଲଗା, ପ୍ରଫେସନ୍ ଅଲଗା ଅଲଗା। ଜଣେ ଆପଣଙ୍କୁ ପକାଇ ରଖିବ, ଜଣେ ଆପଣଙ୍କୁ ଚଞ୍ଚଳ କରାଇବ, ଜଣେ ଆପଣଙ୍କୁ ଶାନ୍ତ କରାଇବ। ଏସବୁ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ରହିଛି। ଏ ପରସ୍ପର ତାଙ୍କେ ଯେଉଁ ଲାଗିବେ, ଆପଣ ହଇରାଣିଆ ହେଉଥିବେ ସେ ଭିତରେ, ସେଟା ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱରେ ଆପଣ ପଡ଼ିଯାଉଥିବେ, କ'ଣ କରିବି କ'ଣ ନ କରିବି। ତାହେଲେ ଦେଖିଲା ବେଳକୁ ସବୁଆଡ଼େ ଦୁଃଖ। এই ଦୁଃଖରେ ଯଦି ଜଣେ ଲୋକ ସୁଖ ଦେଖୁଛି ସଂସାରରେ, ତାହେଲେ ତାର ଜ୍ଞାନ ଆସିନି, ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଜ୍ଞାନ ଆସିନି, ଆତ୍ମଜ୍ଞାନ ଆସିନି, ଭଗବତ ଜ୍ଞାନ ଆସିନି। ଆସିଲା ପରେ ଦେଖିବ, ତେଣୁ କହିଲା ସର୍ବ ପରିଣାମ ଦୁଃଖ, ତାପ ଦୁଃଖ, ସଂସ୍କାର ଦୁଃଖ, ଗୁଣବୃତ୍ତି ବିରୋଧ ଦୁଃଖ, ସର୍ବମ୍ ଦୁଃଖମ୍ ଏବଂ ବିବେକିନଃ। ସବୁ ଯାକ ଦୁଃଖ ଗୋଟେ ବିବେକୀ ଲୋକ ଜାଣିପାରିବ। ଯେମିତି ଦେହରେ ଧୂଳି ପଡ଼ିଲେ ଜଣାପଡ଼ିବନି, କିନ୍ତୁ ଆଖିରେ ଧୂଳି ପଡ଼ିଗଲେ ଆଖି ରହିପାରିବନି, ଜାଣିଦେବ। ସେମିତି ଜ୍ଞାନୀ ପୁରୁଷ ଆଖି ଭଳି, ଆଉ ଅନ୍ୟ ଗୁଡ଼ା ଦେହର ଅଙ୍ଗ ଭଳି। ଅନ୍ୟ ଯେଉଁ ଲୋକମାନେ ଜାଣିପାରୁନାହାନ୍ତି, ସେମାନେ ଦେହର ହାତ ଗୋଡ଼ ଏମିତି ଭଳି, କିନ୍ତୁ ଆଖିରେ ପଡ଼ିଗଲେ ଜାଣିପାରିବ, ସେ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଧରିବ ଏଠି ପଡ଼ିଲା ଧୂଳି ବୋଲି। କିନ୍ତୁ ଅନ୍ୟ ଦେହରେ ପଡ଼ିଲେ ଆମକୁ ଜଣାପଡ଼ିବନି। ସେମିତି ମୂର୍ଖ ଲୋକମାନେ, ଅବିବେକୀ ଲୋକମାନେ, ସେମାନେ ଜାଣିପାରନ୍ତିନି ଦୁଃଖ କେଉଁଠି ଅଛି, ତାଙ୍କୁ ସୁଖ ଭଳି ଲାଗେ। ଏଇଟା ହେଲା ଆପଣଙ୍କର ବିପର୍ଯ୍ୟୟ, ମିଥ୍ୟା ଜ୍ଞାନ ହେଲା, ବିପର୍ଯ୍ୟୟ ମିଥ୍ୟା ଜ୍ଞାନ। ଆଉ ଏଇଟା ବିପର୍ଯ୍ୟୟ ଅବିଦ୍ୟା ଦୂର ହେବ, ସେତେବେଳେ ସିଏ ଦେଖିବ ଯେ ସବୁରେ ଦୁଃଖ ଭରିଯାଇଛି। ଆସନ୍ତୁ ମୁଁ କୁଆଡ଼େ କହିକି ହେଲେ ଦୁଃଖର କାରଣ ହେଲା କ'ଣ? ଦୁଃଖର କାରଣ ହେଉଛି ଦ୍ରଷ୍ଟା ଦୃଶ୍ୟର ସଂଯୋଗ। ଆପଣ ସୂତ୍ର ହିସାବରେ ଲେଖିବେ, କେତେ ସୂତ୍ର ଅଛି ଦେଖିବେ। ଦ୍ରଷ୍ଟା ଦୃଶ୍ୟ ସଂଯୋଗ ଦୁଃଖ ହେତୁ, ହେୟ ହେତୁ। ହେୟ ହେତୁ, ଦୁଃଖକୁ ଏଠି ହେୟ କୁହାଯାଇଛି। ହେୟ ହେତୁ କେଉଁ ଜାଗାରେ କ'ଣ କୁହାଯାଇଛି ସେ ସୂତ୍ରଟା ଲେଖିଦେବେ। ହେୟ ଦୁଃଖ, ହେୟର ହେତୁ କ'ଣ? ହେୟ ଯେମିତିକି ରୋଗ, ରୋଗର କାରଣ, ଆରୋଗ୍ୟ, ଆରୋଗ୍ୟର ଉପାୟ। ସେମିତି ଯୋଗ ଶାସ୍ତ୍ରରେ ଯେମିତି ରୋଗର କାରଣ, ରୋଗ କାହିଁକି ହେଲା, ରୋଗ ହେଲେ ରୋଗର ଲକ୍ଷଣ, ରୋଗର କାରଣ, ରୋଗର ଲକ୍ଷଣ, ରୋଗର କାରଣ ମାନେ କଜ୍ କାହିଁକି ହେଲା। ନମ୍ବର 3 ହେଲା ହାନ। ହାନ ମାନେ ସୁଖ, ଦୁଃଖର ଅଭାବ। ହାନ ଅର୍ଥ ଦୁଃଖର ଅଭାବ। ହାନ ମାନେ ହତ୍ୟା କରିବା, ମାରିଦେବା, ତାର ତ ଦୁଃଖକୁ ନଷ୍ଟ କରିଦେବା, ତାର ତ ଦୁଃଖର ଅଭାବ ବୋଲି ବୁଝନ୍ତୁ। ହେଲେ ଦୁଃଖର ଅଭାବ। ଆଉ ହାନ ଉପାୟ, ହାନ ଉପାୟ ବୋଲେ ଦୁଃଖ ଅଭାବ ହେବାର ଉପାୟ କ'ଣ? ଅଷ୍ଟାଙ୍ଗ ଯୋଗ, କ୍ରିୟା ଯୋଗ ହେଲା ଦୁଃଖ ଅଭାବ ହେବାର ଉପାୟ। ହେଲେ ସେମିତି ଚିକିତ୍ସା ଶାସ୍ତ୍ରରେ ରୋଗ ହେଲେ ଜ୍ୱର ହେଲା କି ବ୍ଲଡ଼ ପ୍ରେସର ହେଲା, ଡାଇବେଟିସ୍ ହେଲା, କେମିତି ଜାଣିବେ? ନମ୍ବର 2 ହେଲା ସେଇଟା କାହିଁକି ହେଲା, ସେଇଟା ହେଲା ରୋଗର କାରଣ ବା ରୋଗର ହେତୁ। ନମ୍ବର 3 ହେଲା ଆରୋଗ୍ୟ। ଆରୋଗ୍ୟ ହେଲେ ଆପଣଙ୍କର ମନ ଆଉ ଦେହ ଉଶ୍ୱାସ ଲାଗିବ, ଭଲ ଲାଗିବ। ମନ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଆତ୍ମାର ପ୍ରସନ୍ନତା ହେଲା ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ, ଆର ବିପରୀତ ହେଲା ଅସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ। ମନେ ରଖିଦିଅନ୍ତୁ, ସେଇଟା ନେଚରପାଥି ପଢ଼ିଲା ବେଳେ ପଢ଼ିବେ। ହ୍ୱାଟ୍ ଇଜ୍ ସିମ୍ପଟମ୍ ଅଫ୍ ଦ ହେଲ୍ଥ? ସୁସ୍ଥ ଲୋକର ଲକ୍ଷଣ କ'ଣ? ଆପଣ ପଦରେ କହିଦେବେ। ଶରୀର, ଇନ୍ଦ୍ରିୟ, ଆତ୍ମା। ଶରୀର, ଇନ୍ଦ୍ରିୟ, ମନ ଏବଂ ଆତ୍ମା, ଏମାନଙ୍କର ପ୍ରସନ୍ନ ଅବସ୍ଥାକୁ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ କୁହାଯାଏ, ଆର ଓଲଟା ଅବସ୍ଥାକୁ ରୋଗ କୁହାଯାଏ। ଆପଣ ଜ୍ୱର ହେଲା, ମୁଣ୍ଡ ବଥା ହେଲା, ବ୍ଲଡ଼ ପ୍ରେସର ହେଲା କି ଡାଇବେଟିସ୍ ହେଲା ବୋଲେ ଆପଣଙ୍କର ଶରୀର ମନ ଭଲ ରହିବ ନାହିଁ, ଆପଣ ପ୍ରସନ୍ନ ଲାଗିବ ନାହିଁ, ଭାରି ଭାରି ଲାଗିବ, ଖରାପ। ଯଦି ଜଣଙ୍କର ଶରୀର ଆଉ ମନ ଭଲ ଲାଗୁଛି, ଜାଣିବାକୁ ପଡ଼ିବ ତା ଦେହ ଭଲ ଅଛି। ସେଇଟା ଆୟୁର୍ବେଦରେ ସେ କୁହାହେଇଛି ଯେ ଶରୀର ଇନ୍ଦ୍ରିୟ ପ୍ରସନ୍ନାତ୍ମା ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଇତି ଅଭିଧୀୟତେ, ଶ୍ରୀ ଆୟୁର୍ବେଦ।
ଆୟୁର୍ବେଦ କହୁଛି ଶରୀର ଇନ୍ଦ୍ରିୟର ପ୍ରସନ୍ନ ଆତ୍ମା। ଆତ୍ମା ଯଦି ପ୍ରସନ୍ନ ହେଲା, ଶରୀର ମନ ଆଉ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଆଉ ଆତ୍ମାର ଯଦି ପ୍ରସନ୍ନ ଅବସ୍ଥା, ତାକୁ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ବୋଲି କୁହାଯାଏ। ଏଇଟା ହେଲା ଆପଣ ଆରୋଗ୍ୟ, ଆରୋଗ୍ୟର ଲକ୍ଷଣ। ଆରୋଗ୍ୟର ଉପାୟ କ'ଣ? ଆରୋଗ୍ୟର ଉପାୟ ହେଲେ ହିତକର ଆହାର ବିହାର, ହିତକର ଆହାର ବିହାର ନେବେ, ପ୍ରଜ୍ଞା ଅପରାଧକୁ ତ୍ୟାଗ କରିବେ, ଜ୍ଞାନର ବିରୋଧୀ କାମ କରିବେ ନାହିଁ, ଶାସ୍ତ୍ରରେ ଯାହା କରାହେଇଛି ତାର ବିରୋଧୀ କାମ କରିବେ ନାହିଁ। ଠିକ୍ ସେଇଭଳି ଏଇଟା ଯେମିତି ଚିକିତ୍ସା ଶାସ୍ତ୍ରରେ ହେଲା ରୋଗ, ରୋଗର କାରଣ ହେଲା ପ୍ରଜ୍ଞା ଅପରାଧ, ଅପଥ୍ୟ ଆହାର ବିହାର, ଏଇଟା ହେଲା ରୋଗର କାରଣ। ଆରୋଗ୍ୟ ହେଲା ଦେହ ମନ ଭଲ ଲାଗିବା, ପ୍ରସନ୍ନ ଲାଗିବା। ଆଉ ଆରୋଗ୍ୟର ଉପାୟ ହେଲା ରୋଗ ଯେଉଁ କାରଣ ହେଉଛି ତାକୁ ତ୍ୟାଗ କରିବା। ତା ଅର୍ଥ ପଥ୍ୟ ଆହାର କରିବା, ଅପଥ୍ୟ ଆହାର ତ୍ୟାଗ କରି ପଥ୍ୟ ଆହାର ବିହାର କରିବା ଏବଂ ପ୍ରଜ୍ଞା ଅପରାଧ ଜ୍ଞାନର ବିରୋଧୀ କାମ ନ କରିବା। ଏଇଟା ଯେମିତି ଆପଣଙ୍କର ଚିକିତ୍ସା, ସେ ଯୋଗ ଶାସ୍ତ୍ରରେ ମଧ୍ୟ ସେୟା ହେଲା। ଦୁଃଖର ହେୟ ହେତୁ ଅର୍ଥ ଦୁଃଖର କାରଣ କ'ଣ? ଦୁଃଖର କାରଣ ହେଲା ଦ୍ରଷ୍ଟା ଦୃଶ୍ୟର ସଂଯୋଗ। ନମ୍ବର 2 ହେଲା ତାର ଦୁଃଖ ତ ଜାଣିଲେ, ଦୁଃଖ କେତେ ପ୍ରକାର କ'ଣ ଜାଣିଲେ। ତାର ଦୁଃଖର ହେତୁ କାରଣ କ'ଣ? ଯେ ଦ୍ରଷ୍ଟା ଦୃଶ୍ୟର ସଂଯୋଗ। ହାନ ହେଲା କ'ଣ? ହାନ ହେଲା ଆପଣଙ୍କର ଦୁଃଖର ଅଭାବ। ଦୁଃଖର ଅଭାବ ହେଲେ କ'ଣ ହେବ? ଏଇଠି କହିଲେ ଯେ ଯେତେବେଳେ ଅଭାବ ହେବ, ସେଇଟା ମାନେ ଇଏ ଯେଉଁ ଅବିଦ୍ୟା ହେତୁ ସେ କ'ଣ ଆମକୁ କହିକି ଆସିଥିଲି, ଅବିଦ୍ୟା ଯୋଗୁଁ, ଅବିଦ୍ୟା ଯେତେବେଳେ ଅଭାବ ହେବ ଆମର କ'ଣ ହେବ? ସଂଯୋଗର ଅଭାବ ହେବ। ଏ ସଂଯୋଗ କାହିଁକି ହେଇଛି? ଏ ସଂଯୋଗ ଯେଉଁ ହେଇଛି, ସଂଯୋଗ ହେବାରୁ ଦୁଃଖ ହେଲା। ଦ୍ରଷ୍ଟା ଦୃଶ୍ୟର ସଂଯୋଗ ହେଲେ ଆପଣଙ୍କର ହେୟର ହେତୁ, ଦୁଃଖର କାରଣ ହେଲା। ସେଇଟା କ'ଣ ପାଇଁ ହେଇଛି? କ'ଣ ପାଇଁ ହେଇଛି କହିଲେ, ଆପଣ ପୁରୁଷକୁ ଭୋଗ ଦେବା ପାଇଁ ଆଉ ଅପବର୍ଗ ଦେବା ପାଇଁ। ସଂସାର ପ୍ରକୃତି ଯେଉଁ ଆସୁଛି, କେତେ ପ୍ରକାର ଆସୁଛି? ସେ ଦୃଶ୍ୟ କହିଲା, ଦୃଶ୍ୟର କେତେ ପ୍ରକାର ବିଶେଷ ଅବିଶେଷ, ଲିଙ୍ଗ ମାତ୍ର ଅଲିଙ୍ଗ। ମୁଁ କହିଥିଲି ଆପଣଙ୍କୁ 4 ପ୍ରକାରେ ପ୍ରକୃତି ଆସିକିରି ପୁରୁଷ ପାଖରେ ଭୋଗ ଦେବା ପାଇଁ ଆସୁଛି। ଯଦି ପୁରୁଷ ଭୋଗ ଚାହିଁବନି, ଭୋଗରୁ ବିରକ୍ତ ହେବ, ତାହେଲେ ସେ ଆତ୍ମାକୁ ଦର୍ଶନ କରିବ, ତାର ଅପବର୍ଗ ହେଉଛି, କଲ୍ୟାଣ, ତାର ମୁକ୍ତି ହେଉଛି। ଯଦି ପ୍ରକୃତିକି ଦର୍ଶନ କରିବ, ସେ ଭୋଗ କରୁଛି। ଏଇ ଯେ ସୁଖ ଦୁଃଖ ସବୁ ଭୋଗ କରୁଛି। ଯଦି ଅନ୍ତର୍ମୁଖୀ ହେବ, ତାହେଲେ ସିଏ କ'ଣ ହେଉଛି, ମାନେ ତାର କୈବଲ୍ୟ ଲାଭ। 2 ପ୍ରକାର ଭୋଗ ଅପବର୍ଗ ପାଇଁ ଆପଣ ପଚାରିବ, ପ୍ରକୃତି ପୁରୁଷର ସଂଯୋଗ କ'ଣ ପାଇଁ ହେଇଛି? ପ୍ରକୃତି ପୁରୁଷର ସଂଯୋଗ କ'ଣ ପାଇଁ ହେଇଛି? ବା ଦ୍ରଷ୍ଟା ଦୃଶ୍ୟର ସଂଯୋଗ, ଦ୍ରଷ୍ଟା ଦୃଶ୍ୟର ସଂଯୋଗ ହେଲା ଦୁଃଖର କାରଣ। କିନ୍ତୁ କାହିଁ କ'ଣ ପାଇଁ ହେଇଛି? ଏଇଥିପାଇଁ ହେଇଛି ପୁରୁଷକୁ ଭୋଗ ଦେବା ପାଇଁ ଆଉ ଅପବର୍ଗ ଦେବା ପାଇଁ। 2ଟା ଜିନିଷ ପ୍ରୟୋଜନ, ତାର ପ୍ରୟୋଜନ ହେଲା। ଆପଣଙ୍କୁ କହିଥିଲି ପ୍ରକୃତିର ସ୍ୱରୂପ କ'ଣ, ସ୍ୱଭାବ କ'ଣ, ସ୍ୱରୂପ କ'ଣ ଆଉ ପ୍ରୟୋଜନ କ'ଣ କହିନଥିଲି? ଆମେ 4 ପ୍ରକାର ଆସିଲେ। ଏକ ହେଲା ପ୍ରକୃତିର ସ୍ୱଭାବ ହେଲା କ୍ରିୟା, କ'ଣ, ତାପରେ କ'ଣ ହେଲା ପ୍ରକାଶ କ୍ରିୟା ସ୍ଥିତିଶୀଳତା, ତାର ହେଲା ସ୍ୱଭାବ। ତାର ସ୍ୱରୂପ ହେଲା କ'ଣ? ଭୂତ ଇନ୍ଦ୍ରିୟାତ୍ମକ। ଯେତେ 23 ପ୍ରକୃତିକି, ମୂଳ ପ୍ରକୃତିକି ଛାଡ଼ିଦେଲେ ଆଉ ଯେଉଁ 23ଟା ଜିନିଷ ଅଛି ତାର ସ୍ୱରୂପ। ସେ 23ଟା ଜିନିଷ କେତେ ପ୍ରକାର ଆମ ପାଖକୁ ଆସୁଛି? ସେ 23ଟା, ସେ 24ଟା ପ୍ରକୃତି ଆମ ପାଖକୁ କେତେ ପ୍ରକାର ଆସୁଛି? ମୋ କଥା ବୁଝିପାରୁଛନ୍ତି ଆପଣ? ସେଇଟା ଆସିଲା ବିଶେଷ, ମାନେ ସିଏ ପଚାରିଛି ଯେ ପ୍ରକୃତିର ସ୍ୱଭାବ, ଦୃଶ୍ୟର ସ୍ୱଭାବ। ସେ ପ୍ରକୃତି କୁହାଯାଏ ଦୃଶ୍ୟ। ସେ ଦୃଶ୍ୟର ସ୍ୱଭାବ କ'ଣ? ଦୃଶ୍ୟର ସ୍ୱଭାବ ହେଲା ପ୍ରକାଶ, କ୍ରିୟା ଆଉ ସ୍ଥିତିଶୀଳତା। ପ୍ରକାଶ ହେଲା ସତ୍ୱଗୁଣର, କ୍ରିୟା ହେଲା ରଜଗୁଣର, ସ୍ଥିତିଶୀଳତା ହେଲା ତମଗୁଣର। ମୁଁ କହିଥିଲି ଆପଣ ଦୃଶ୍ୟର ସ୍ୱଭାବ 1 ହେଲା ପ୍ରକାଶ, 2 ହେଲା କ୍ରିୟା, 3 ହେଲା ସ୍ଥିତିଶୀଳତା। ଦୃଶ୍ୟର ସ୍ୱରୂପ କ'ଣ ଥିଲା? ଭୂତ ଇନ୍ଦ୍ରିୟାତ୍ମକ କୁହାହେଇଥିଲା। ଭୂତ ଇନ୍ଦ୍ରିୟାତ୍ମକ, ଭୂତ ମାନେ ପଞ୍ଚମହାଭୂତ, ପଞ୍ଚ ତନ୍ମାତ୍ର। ଇନ୍ଦ୍ରିୟାତ୍ମକ ହେଲେ ଆପଣ ମନ, ବୁଦ୍ଧି, ଅହଙ୍କାର, ଚିତ୍ତ ଆଉ 10ଟା ଇନ୍ଦ୍ରିୟ ମିଶିଲେ 23ଟା ହେଲା। ଏ 23ଟା ହେଲା ତାର ସ୍ୱରୂପ ହେଲା। ଆଉ ଅବ୍ୟକ୍ତ ତ ତାକୁ ଜାଣି ହେବନି, ମୂଳ ପ୍ରକୃତି ସେଇଟା ତ ବହୁତ ସୂକ୍ଷ୍ମ, ତାକୁ ତ ଦେଖି ହେବନି। ହେଲେ ଏଇଟାରୁ କ'ଣ ହେଇଛି? ଏ 3ଟା ଆପଣ ମନେ ରଖନ୍ତୁ। ତାର ସ୍ୱଭାବ ହେଉଛି, ଦୃଶ୍ୟର ସ୍ୱଭାବ ହେଲା ପ୍ରକାଶ, କ୍ରିୟା, ସ୍ଥିତିଶୀଳତା। ନମ୍ବର 2 ହେଲା ତାର ସ୍ୱରୂପ ହେଲା ଭୂତ ଇନ୍ଦ୍ରିୟାତ୍ମକ। ତାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ହେଲା ଭୋଗ ପ୍ରୟୋଜନ। ଭୋଗ ଅପବର୍ଗ ହେଲା ତାର ପ୍ରୟୋଜନ। ଭୋଗ ଅପବର୍ଗ ଦେବା ପାଇଁ କୌଣସି ପୁରୁଷ ଆତ୍ମା ଯଦି ନିଜକୁ ପ୍ରକୃତିକି ଦେଖିବ, ପ୍ରକୃତିର ଭୋଗ ନେବା ପାଇଁ ଚାହିଁବ, ସେ ଭୋଗ ଦେବ। ସୁଖ ଦୁଃଖ ଆପଣ ଭୋଗ କରିବେ। ଯଦି ପ୍ରକୃତି ଠାରେ ବିରକ୍ତ ହେବ, ତ୍ରିଗୁଣ ପ୍ରତି ବିରକ୍ତ ହେବ, ତାହେଲେ ସେ ନିଜେ ଆତ୍ମଦର୍ଶନ କରିବ। ସେଇଟା ହେଲା ଅପବର୍ଗ। ଅପବର୍ଗ ମାନେ କୈବଲ୍ୟ ବା ମୁକ୍ତି। ଭୋଗ ଅର୍ଥ ବନ୍ଧନ ହେଲା। ଭୋଗ କହିବା ଯାହା, ବନ୍ଧନ କହିବା ତାହା। 4ଟା କ୍ୟାଟାଗୋରୀ ଆପଣଙ୍କୁ କହିଥିଲି। 4ଟା କ୍ୟାଟାଗୋରୀ କ'ଣ? ବିଶେଷ, ଅବିଶେଷ, ଲିଙ୍ଗ ମାତ୍ର, ଅଲିଙ୍ଗ। ବିଶେଷରେ କ'ଣ ଯିବ କୁହନ୍ତୁ? ଆପଣ ତ ମନେ ରଖି ପଢ଼ା ହେଇଥିଲା।
पुणी आसिक मुझे जो सरी से आसवि विशेष कौन आसो विशेष आपको कही एकादश इंद्रिय आ पंच महाभूत एकादश इंद्रिय 5टा ज्ञानेन्द्रिय 5टा कर्मेन्द्रिय आ मन है 11 ये आसी पंच महाभूत कौन आकाश वायु अग्नि जल पृथ्वी माटी के 16टा जिनस विशेष विशेष रूपे अनुभव आम करुचु तेणुक विशेष कहगला 16टा जिनस तापर अविशेष कौन अविशेष पंचतन्मात्र शब्द स्पर्श रूप रस गंध आउ कौन है अहंकार अस्मिता बा अहंकार अहंकार आ पंचतन्मात्र अहंकार आसना पंचतन्मात्र आ एकादश इंद्रिय आसी से एकादश इंद्रिय को आउ ये पंच महाभूत को आम अनुभव कर विशेष रूप अनुभव करें तेणु से कैटेगोरी पढ़े विशेष गले 4टा कैटेगोरी कराई आसला पंचतन्मात्र शब्द स्पर्श रूप रस गंध 5टा विषय पंचतन्मात्र आउ है अहंकार है 6टा जिनस है अविशेष मन रखु लिंग मात्र है कौन लिंग मात्र है बुद्धि बा महत्त्व अलिंग है कौन मूल प्रकृति अव्यक्त एति मन रखा पड़ो ए जगह तो मन पढ़ी आप कहीदे एवं कही पाना आसतु हेले ए प्रकार सी आसिक भोग ए गुण विशेष अविशेष आ लिंग मात्र अलिंग होगी सी प्रकृति पुरुष पाखे आसिक खेलुची पुरुष ताकू एंजय करुष एंजय कर भोग आ पुरुष जो निजर आत्मा दर्शन हम सी बाहर मान प्रकृतिर एंजय को छाड़ से अपवर्ग है आपन कौन जानले दृश्य दृश्य आ द्रष्टार संजोग है द्रष्टा मान पुरुष आउ दृश्य अर्थ प्रकृति तार संजोग है दुखर कारण ए संजोग कौन ना पुरुष को भोग अपवर्ग दवापाई है भोग अपवर्ग दवापाई अच्छा यही संजोग हेले से कौन हो क्लेश जतिया क्लेश आसूसी से क्लेश कौन क्लेश आपंकर कर्म संस्कार तैयारी करुच्ची कर्म संस्कार तैयारी हेले जो कर्माशय बोली कहचे से क्लेश कौन करुच्ची ना क्लेश आसिक सी संस्कार कर्माशय करुच्ची से कर्माशय जो कौन हो नेक्स्ट जो बार्थ हो जाति आयुर्भोग जाति मान से जन्म हो आयुष मिलूँ आ भोग कर सुख दुख भोग कर कर्माशय जदि न रंस्कार संस्कार संस्कार कर्माशय तैयारी हो कर्माशय कौन हो आपणकर जाति आयु भोग तैयारी हो जदि कर्माशय न रहा जाति आउ सी भोग करने आसटा रही कर्माशय जो पर्यटन अच्छी सी बारंबार जन्म हो तेणु सी कहले अच्छा यहीटार कौन हम ना तदर्थ्य दृश्य आत्मा एठी जो सी कौन हम ना जदि से जो संजोगटा है कौन माने पुरुष को भोग अपवर्ग दवापाई आ संजोग किए कला हाँ यहाँ 3टा जिनस गोटे जिनस है दुखर हेय हेतु कौन दुखर कारण कौन द्रष्टा दृश्य संजोग संजोग कौन ना पुरुष को भोग अपवर्ग दवापाई आईटा कहीं किए कला कहीं कहले यहाँ किए करेला ये जो नवनाटकटा पुरुष तो पुरुष पुरुष बाटे थिला प्रकृति प्रकृति बाटे थिला ए संजोग है कहीं सी धंदा कहीं कला संजोग जे ये है कि संजोग किए करेला यहाँ अविद्या तस्य हेतु अविद्या आम पढ़ते तार अभाव है अविद्या तार कारण है अविद्या अविद्या गोटे जिनस अच्छी अविद्याटा कौन पंचक्लेश जो अच्छी ता भर मूल है अविद्या अविद्यार 4टा क्लेश होती तेणु आप अविद्या बुझे अविद्या कहला माने आउ 4टा क्लेश मत सहित बुझे अविद्यारू से 4टा पिला जन्म होता अर्थ तार 4टा अविद्या अस्मिता राग देश अभिनिवेश पंचक्लेश ए अविद्या है तार कारण अविद्या ये सब करेछि हेले आपण कौन जानिले नाटर गोवर्धन यहाँ क्या जानिले यहाँ है अविद्या अविद्या हेले आम जानीदे जे तार मूल कारण है द्रष्टा दृश्यर संजोग है दुख दुखर कारण किंतु तार मूल कारण हूँ अविद्या से कारण से कि द्रष्टा दृश्यर संजोग कहीं केमी है अविद्या जो है अविद्या जो है अविद्या हूँ तार कारण अविद्या को दूर कले जाकि आप जानिले रोगर रोग खरा को गले मुंडा बथौच कि थंडा को गले मुंडा बथौच यहाँ है कारण मुंड बथार कारण मुंड बथा है गोटे रोग से मुंड बथार कारण है खरा को जा कि थंडा को जा कि गैस्ट्रिक है इत्यादि आप जहाँ किसी बुझुँ हेल्ले से बुझीगले मुंड बथार जब गोटे रोग है मुंड बथार कारण आप खरा को गले हूँ अधिक हूँ अनुभव कर खरा है तार गोटे कारण ताको दूर तार हान तार रोग आरोग्य कौन ना खरा को खरा जब खरा को गले मुंड बथा हो खरा को जीवन तार है चिकित्सा आरोग्य गला कम छिड़ा
जदि जीवे तार उपाय केମିତି କରିକି ଗଲେ ଖରା କାଟିବନି ସେଟା ଅଲଗା ଜିନିଷ ଅଛି। ହେଲେ ସେଇ ଟାଇପର ଏଇଟା ଅବିଦ୍ୟା ହେତୁ ଏସବୁ ଅବିଦ୍ୟା ହେଲା ଏଇ ଯୋଉ ମାନେ ମୂଳ କାରଣ। ଅବିଦ୍ୟାକୁ ଯଦି ଦୂର କରିବେ ତାହେଲେ ଆପଣ ବି ଏଇ ଯୋଉ ଦୁଃଖରୁ ମଧ୍ୟ ମୁକ୍ତ ପାଇବେ। ହେଲେ ଅବିଦ୍ୟାକୁ କେମିତି କରାଯିବ ସେ କହିଲେ ଏହା ନ କ'ଣ ଅବିଦ୍ୟାର ଅଭାବ ଯେମିତି ଯୋଉ କାରଣରୁ ରୋଗ ହେଉଛି ସେ କାରଣକୁ ତ୍ୟାଗ କରିବା। ତେଣୁ ଚିକିତ୍ସା ଶାସ୍ତ୍ରରେ କୁହାଯାଇଛି ନିଦାନମ୍ ପରିବର୍ଜନମ୍ ଇତି ଚିକିତ୍ସା। ନିଦାନକୁ ପରିବର୍ଜନ କରିବା। ନିଦାନ ମାନେ ଯୋଉ କାରଣରୁ ଯୋଉଟା ହେଉଛି। ଗୋଟେ ପିଲାକୁ 5 ଟଙ୍କା ନ ମିଳିବାରୁ କାନ୍ଦୁଛି, ତାକୁ 5 ଟଙ୍କା ଦେଇଦେଲେ ତା କାନ୍ଦଟା ବନ୍ଦ ହେଇଯିବ। ହେଲେ କୋଉ କାରଣ ଯୋଉ କାରଣରୁ ହେଉଛି ସେ କାରଣଟାକୁ ଯଦି ଆପଣ ଦୂର କରିବେ ତାର ସେଇଟା ସେ ପ୍ରୋବ୍ଲେମଟା ବି ଦୂର ହେଇଯିବ। ହେଲେ ସେଇ ହିସାବରେ ଏଠି ହେଲା ଅବିଦ୍ୟା ହେତୁ ସବୁ ଯଦି ହେଉଛି, ଅବିଦ୍ୟାର ଯଦି ଅଭାବ ହବ ତାହେଲେ ସେ କହିଲେ ତଦ ଅଭାବ। ତଦ ମାନେ ଅବିଦ୍ୟା, ତଦ ବୋଲେ ତାହା ଉପରେ କୁହାଯାଇଛି। ରାମ ବଣକୁ ଗଲେ ତାପରେ ସିଏ ମୃଗା କରିବା ମୃଗା କରିବା ପାଇଁ ଗଲେ କି ଅମୁକ କରିବା ପାଇଁ ଗଲେ, ତାପରେ ସେ ଆଉ ଥରେ ରାମ ମୃଗା କରିବା ପାଇଁ ଗଲେ କହିକି ରାମ ବଣକୁ ଗଲେ, ସେ ଅମୁକ କଲେ, ସେ ଲଗେଇବେ, ସେମିତି ସେ ଉପରେ ଅବିଦ୍ୟା ଦେଇଦେଲା। ତାପରେ କହିଲା ତଦ ଅଭାବ, ତାର ଅଭାବରେ ଅର୍ଥ କାହାର ଅଭାବରେ? ଅବିଦ୍ୟାର ଅଭାବରେ ସଂଯୋଗର ଅଭାବ ହୁଏ। ଅବିଦ୍ୟା ହେତୁ ସଂଯୋଗ ହୁଏ, ସଂଯୋଗ ଯୋଗୁଁ ଦୁଃଖ ହୁଏ। ଅବିଦ୍ୟାର ଯଦି ଅଭାବ ହବ ସଂଯୋଗର ମଧ୍ୟ ଅଭାବ ହବ। ସେ ସଂଯୋଗର ଅଭାବ ହେଲା ପୁରୁଷ ପାଇଁ ହାନମ୍। ହାନ ଅର୍ଥ ସୁଖ, ଦୁଃଖର ଅଭାବ। ମୋ କଥା ବୁଝିପାରୁଛନ୍ତି? ତଦ ଅଭାବ ଅର୍ଥ ଅବିଦ୍ୟାର ଅଭାବରେ ସଂଯୋଗ ଅଭାବ, ସଂଯୋଗର ବି ଅଭାବ ହବ। ଦ୍ରଷ୍ଟା ଦୃଶ୍ୟର ଯୋଉ ସଂଯୋଗ ହେଇଛି ସେ ବି ଅଭାବ ହେଇଯିବ। ଆପଣ ଦ୍ରଷ୍ଟା ଦୃଶ୍ୟକୁ ଅଲଗା କରିଗଲେ ମଧ୍ୟ କରିପାରିବେନି। କ'ଣ କରିବେ? ଅବିଦ୍ୟାକୁ ଯଦି ଦୂର କରିବେ ତାହେଲେ ଅଟୋମେଟିକାଲି ଦ୍ରଷ୍ଟା ଦୃଶ୍ୟର ସଂଯୋଗ କଟିଯିବ, ସେଟା ମୂଳ। ତାପରେ ହାନମ୍, ତାକୁ କୁହନ୍ତି ହାନମ୍ ବେଲେ ତା ଅର୍ଥ ଦୁଃଖର ଅଭାବ ହବ। ସେ ଦୁଃଖର ଅଭାବଟା ହେଲେ କ'ଣ ହବ? ତଦ ଦୃଶ୍ୟ, ତାହା ଦୃଶ୍ୟ ମାନେ ଆତ୍ମା ପାଇଁ ବା ପୁରୁଷ ପାଇଁ କୈବଲ୍ୟ ଅଟେ। କାହିଁକି? କୈବଲ୍ୟ ଅବସ୍ଥାରେ ଦୁଃଖ କୌଣସି ରହେ ନାହିଁ। କୈବଲ୍ୟ ଅବସ୍ଥାରେ ଦୁଃଖ କିଛି ରହେ ନାହିଁ, ଦୁଃଖର ଅଭାବ ଘଟେ। ତେଣୁ ସେଇଟା ପୁରୁଷ ପାଇଁ କୈବଲ୍ୟ ବୋଲି କୁହାଯିବ। ତେଣୁ ଆପଣ ପଚାରିବ କୈବଲ୍ୟର ସ୍ୱରୂପ କ'ଣ? ଖାଲି କୈବଲ୍ୟ ଉପରେ 2 ମାର୍କ 3 ମାର୍କ ପଚାରିଲେ ଏଇଟା ଲେଖିଦେବେ, କିନ୍ତୁ କୈବଲ୍ୟ କେମିତି ହବ, କ'ଣ ହବ, ତାର ଉପାୟ ଅଛି, ସେଇଟା ତ ଅଲଗା ଅଛି। ସେଇଟା 10 ମାର୍କ ଦେବ ଆପଣ କୈବଲ୍ୟର ହ୍ୱାଟ୍ ଇଜ୍ ଡେଫିନେସନ୍ ଅଫ୍ ଦ କୈବଲ୍ୟ, ହ୍ୱାଟ୍ ଇଜ୍ କୈବଲ୍ୟ ଆଣ୍ଡ ଡେଫିନେସନ୍ ଅଫ୍ ଦ କୈବଲ୍ୟ ଆଣ୍ଡ ତାର ଉପାୟ, ଏସବୁ ଯାହା ଲେଖିବେ 10 ମାର୍କ କହିଲେ, 5 ମାର୍କ କହିଲେ। କିନ୍ତୁ ଆପଣ ଯାଇଥିଲେ ଯେ ପୁରୁଷର ଯେତେବେଳେ ଦୁଃଖର ଅଭାବ ହେଇଯିବ, ଅବିଦ୍ୟାର ଦୂର ହେଇଯିବ, ଆଉ ଅବିଦ୍ୟା କେମିତି ଦୂର ହବ ତାପରେ କୁହାହବ। ଅବିଦ୍ୟା ଦୂର କେମିତି ହବ ସେଟା ହେଲା ହାନ ଉପାୟ। ହାନ ଉପାୟ ମାନେ ଦୁଃଖ ରୋଗ ଆରୋଗ୍ୟର ଉପାୟ ହେଲା। ଏଠି ଦେଖନ୍ତୁ, ତାପରେ ଆମେ ପଢିବା ଯୋଉ ଏଇଠି ରହିଥିଲେ ତଦ ଅଭାବାତ୍, ତାର୍ଥ ଅବିଦ୍ୟା ଅଭାବାତ୍ ସଂଯୋଗ ଅଭାବ ହାନମ୍, ତାକୁ ହାନମ୍ କୁହାଯାଏ। ହ୍ୱାଟ୍ ଇଜ୍ ହାନମ୍? ହ୍ୱାଟ୍ ଇଜ୍ ହେୟ? ହ୍ୱାଟ୍ ଇଜ୍ ହେୟ ହେତୁ? ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ପଚାରିବି। ଏବେ ତ ପଢେଇଲି, ଆଉ ହାନ ଉପାୟ ଅଛି, ଆଗକୁ ପଢେଇବି। ଏବେ ଆପଣଙ୍କୁ 3ଟା ଜିନିଷ ପଚାରିବି, ତାପରେ ଆସିବି ଏଠି ଆପଣ କହିବେ ସବୁ। ହାନମ୍ ତଦ ଦୃଶ୍ୟ କୈବଲ୍ୟମ୍, ତାହା ସେଇ ଦୁଃଖର ଅଭାବ ତାକୁ କୁହାଯାଏ। ହାନମ୍ ବୋଲେ ଦୁଃଖର ଅଭାବ, ଆଉ ତଦ ଦୃଶ୍ୟ ସେଇ ଦୁଃଖର ଅଭାବ ହିଁ, ତଦ ମାନେ ତାହା, ଦୃଶ୍ୟ ମାନେ ଆତ୍ମା ପାଇଁ ବା ପୁରୁଷ ପାଇଁ କୈବଲ୍ୟ ଅଟେ ହେଲା, ତାକୁ କୈବଲ୍ୟ କୁହାଯାଏ। ଆସନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ପଚାରିବି ଯେ ଦୁଃଖକୁ ଏଇ ଯୋଉ ହେୟ ହେତୁ, ଦୁଃଖର କାରଣ କ'ଣ? ଦୁଃଖର କାରଣ କ'ଣ? ହେୟ ହେତୁ କ'ଣ କୁହନ୍ତୁ, କିଏ କହିବେ କୁହନ୍ତୁ? ହେୟ ଅର୍ଥ ଦୁଃଖ, ତା ଦୁଃଖର ହେୟ ହେତୁ ମାନେ କାରଣ। ଦୁଃଖର କାରଣ କ'ଣ କୁହନ୍ତୁ, କିଏ କହିବେ କୁହନ୍ତୁ? ଦ୍ରଷ୍ଟା ଦୃଶ୍ୟର ସଂଯୋଗ, ଦ୍ରଷ୍ଟା ଦୃଶ୍ୟ ସଂଯୋଗ ହେୟ ହେତୁ ହେଲା। ଦ୍ରଷ୍ଟା ଦୃଶ୍ୟର ସଂଯୋଗ ହେୟ ହେତୁ, ଦୁଃଖର କାରଣ। ଆପଣ ଲେଖିଲେ ଦ୍ରଷ୍ଟା ଦୃଶ୍ୟର ସଂଯୋଗ ହେଲା ଦୁଃଖର କାରଣ। ଆପଣ ଭାଷାରେ ଲେଖିଲେ द्रष्टा दृश्य का संयोग दुख का कारण है, हेय का कारण है। ଆପଣ ହିନ୍ଦୀରେ ଲେଖନ୍ତୁ ହେଲା, द्रष्टा दृश्य का संयोग हेय का कारण है ବା दुख का कारण। ଏ ଦୁଃଖ ଲେଖିବା ଦରକାର ନାହିଁ, ହେୟ का कारण है ହେଲା, ବା ବ୍ରାକେଟରେ ଆପଣ ଦୁଃଖ ଲେଖିପାରିବେ। ତାପରେ अच्छा, संयोग किस लिए वहाँ है? द्रष्टा दृश्यों का संयोग किस लिए वहाँ है? प्रकृति किस लिए सब करता है? किसी के लिए करता है?
उसका अभिप्राय क्या है, किसी के लिए करता है और किसी अभिप्राय से करता है, ये सृष्टि रचना करता है। बोलो। प्रकृति दृश्य पुरुष को भोग भोग अपवर्ग प्रदान करने के लिए प्रवृत्त होता है। प्रकृति प्रवृत्ति का कारण है, पुरुषों को भोग अपवर्ग देना है। पुरुष के लिए ही प्रकृति बना है। उसी का अभिप्राय क्या है, प्रयोजन क्या है, पुरुष को भोग अपवर्ग देना है। अपना स्वरूप दिखाकर, प्रकृति अपना स्वरूप दिखाकर पुरुषों को भोग देता है, और पुरुष अपना स्वरूप देखकर अपवर्ग पाता है। पुरुष प्रकृति सब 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 टाइम चाहता है कि मेरे को पुरुष देखे, मेरे प्रति आकर्षित हो। पुरुष आकर्षित होगा तो ये भोग होता है। पुरुष उसी का प्रति आकर्षित न होकर अपने को देखेगा तो उसी को कैवल्य बोलते हैं, अपवर्ग बोलते हैं। भोग अपवर्ग लिखेंगे, भोग अपवर्ग के लिए प्रकृति प्रवृत्त होता है, दृश्य प्रवृत्त होता है। अच्छा, ये जो प्रकृति पुरुषों का संयोग हुआ, कैसे हुआ, किस लिए हुआ? किस लिए हुआ? तो ये पुरुष को भोग अपवर्ग देने के लिए हुआ। परंतु कैसे हुआ? दृष्टा दृश्य का संयोग कैसे हुआ? अविद्या से हुआ। किस लिए हुआ, कैसे हुआ? कैसे हुआ? अविद्या से हुआ। अच्छा, अविद्या से हुआ। अविद्या का अभाव होने से संयोग का अभाव होगा, और संयोग का अभाव हो गए पुरुषों का दुख का भी अभाव होगा, और हेय का भी अभाव होगा। हेय का अभाव होना हान है, हेय का अभाव होना रोग का दूर होना आरोग्य है, हेय का अभाव होना हानम है। ये जो हानम है, दुख का अभाव है, पुरुष के लिए क्या बोलते हैं? उसको कैवल्य बोलते हैं। कैवल्य, कैवल्य वास्तव में हान होता है, मैं दुख का अभाव होता है, परिपूर्ण संपूर्ण अभाव होता है। हला आमे एठी थिले, आमर कथा हला कोन, एई पर्यंत थिले 25 नंबर सूत्र पर्यंत। तापर आसंतु लेखंतु 26 नंबर सूत्र लेखंतु। अनन्या अछ, अनन्या अछ कि? क्या अच्छी सर। हाँ, समस्ते रुह, तमें ही हैरान हम, जानीपारनि। टिके मझे छाड़ी गला आगू पढ़ेला तुम बुझीपारनि, से सब खापचड़ा हो फास्ट जो बुझीदब, तापर से बहीटा पढ़ले तुम आराम से लेखा लिख कर पठेबी ना, सब पठेबी है, हिंदी इंग्राजी सब पठेबी। कि तुम्हें कहला बेले छाड़न से चान्स मिलनी, तुम जिते पढ़ले मत बुझा कष्ट हम, कितु यहाँ बुझी देते तुमको से सुविधा हम है। लेख 26 नंबर सूत्र लेख, विवेक ख्याति, विवेक ख्याति, विवेक ख्याति अविप्लवा, विवेक ख्याति, विवेक ख्याति अविप्लवा हान उपाय। सूत्र 26। विवेक ख्याति अविप्लवा हान उपाय। आप मझे मझे हिंदी इंग्राजी कहीदेवी, लिखिदेवी हिंदी इंग्राजी कहि ना, ओडिया खाली बुझेदेवी? हिंदी इंग्राजी कहले हिंदी इंग्राजी कहीदेवी, ट्रांसलेशन करी कहीदेवी, आप इच्छा है। विवेक ख्याति हाँ, विवेक ख्याति अविप्लवा, अविप्लवा हान उपाय। विवेक ख्याति लिखु, यहाँ गोटे वार्ड रे अच्छी, जदिव वार्ड रे अच्छी किंतु छाड़ी छाड़ी संधि विच्छेद कर कहूँ। विवेक ख्याति छाड़ी लेख अविप्लवा, आप बुझा असुविधा हे कौन से विवेक ख्याति, विवेक ख्याति, विवेक ख्याति अविप्लवा अच्छे, विवेक ख्याति ही विसर्ग दियो, विवेक ख्याति ही है अविप्लवा, संधि विच्छेद कर कहीदे से विवेक ख्याति अविप्लवा अच्छी है। देख विवेक ख्याति ही अविप्लवा हान उपाय, हान उपाय,
हान उपाय हान उपाय हान उपाय देखिले हान उपाय हान उपाय जब गोटे वार्ड कर हान उपाय हम कि आप हाँ जॉइन हो ना बुझिया अड़ुआ हम बुझी दे अच्छा आपण सेपटे से चार्ट क्लास हो अटेंड कर कौन है विवेक ख्याति ही अविप्लवा हान उपाय है देखिले यहाँ तार ये विवेक ख्याति मान मुझे कही विवेक ख्याति हम आम समस्त विवेक अच्छी विवेक माने जमीक आम क्षीर आउ नीर मिसेदवा क्षीर नीर नीर माने जल आ क्षीर हेल्ले सी कौन हम ताकू अलगा करियाटा बड़ कष्ट क्षीर पानी जब मिसेदेवे ताकू क्या कहे भाई अलगा टिके कर दियो आ क्षीर पानी जो मिसेदेल आउ थे क्षीर क्षीर कर दियो आ पानी की पानी बाहर कर दियो अलगा कर दियो कथा बुझीपार बड़ कष्ट हम संसार रे से पावरटा खाली से राजहंस को मिली तेणु आम विवेकी पुरुष मान हंस सहित तुलना करुँ परमहंस हंस इत्यादि कहूँ क्षीर पानी जब मिसेदेवा से क्षीर पानी गोटे अज्ञानी लोक देखियो से क्षीर पानी मिसी थी क्षीर आगा कह ज्ञानी लोक भितर फरक कौन से ज्ञानी आम आम मनीष देखा आम देखा आम क्षीर पानी अलग करें हेले विवेक अर्थ विवेक हूँ पृथक करवा माने क्षीरटा है क्षीरटा गोटे जिनस पानीटा गोटे जिनस मिसी जाइए आम जापर यहाँ है अज्ञान आम जापर ना माने यहाँ गोटे अज्ञान प्रतीक आम पाखे से ज्ञान ना कि हंस को दबा तेणु से कहला हंस को दबा सी कौन कर क्षीराम मध्य क्षीर आ पानी मिसेदेले हंसर एमती शक्ति अच्छी सी क्षीरटा को पीदे पानी छाड़ ठीक से भाई आम संसार रे जो ए सबू ये जो जिनस से विवेक विवेक अर्थ गोटे पांचटा जिनस गुटार मिसी जाइए अलग अलग करिया क्वालिटी साइंटिस्ट मैंने कौन कर दुईटा अच्छी गोटे है संश्लेषण आ गए विश्लेषण आम साइंस रे मेथड रे कि चिकित्सा डाक्तर मेथड रे केतेटा जिनस को मिसेक गोटे औषध तैयारी होची आउ केतेटा जिनस तार थी धर गोटे औषध विष विषाक्त अंश अच्छी से विषाक्त अंशटा सहित तार भल जिनस भी अच्छी ताकू से टाइप खाइले सी प्राण हरण कर अलग प्रकार ने सी जा प्राणटा को रक्षा कर विषर अमृत विषर अमृत को बाहर करा विषर समुद्र समुद्र मंथन कर विष से बाहर अमृत बाहर अलग अलग कराला मिसिक ना से सब हेल्ले से हूँ कौन ये जो अलग बाहर कराला विवेकी पुरुषर लक्षण आम साधारण लोक जापर किंतु से कौन हम विवेकी सी सार जिनस को ग्रहण करेंगे विवेक ख्याति हम ख्याति मान कौन आ बड़ ख्याति है तार बड़ ना है तार तो से ब्रिलियंट जन जब हम से टप हम क्वालिटी तार जब बढ़ीज सी सी भल भल खराब
हितकर अहितकर गोटे विवेकी पुरुष जाणीदेव तार ख्याति अर्थ ख्याति लाभ कला प्रतिष्ठा लाभ कला कौन लोक जो थी सी जो टप हम ताको आम कहे ख्याति लाभ कला तेणु आम समस्त विवेक अच्छे आम समस्त विवेक अच्छे से विवेक कौन ख्याति लाभ करा पड़ो है आमर कौन चित्त चित्तर सत्वगुण जब बढ़ विवेक ख्याति हम चित्तर रजतम गुण बढ़ले चित्तटा मूर्खामी आड़क जीव आउ सी फरक करना सी फालतू जिनस को इम्पोर्टेंट भाविक तार समय नष्ट हे तार स्वास्थ्य खराब हे तार मन खराब हे सब जहाँ हो आस तेणु गोटे विवेकी पुरुष तार सत्वगुण जब एकाग्रता आसो ताहले सी जाणी पार कौन कौन तानी मिसी आप गोटे जिनस देखिले जापर कौन कौन मिसी गोटे जोग बल जाणी हम कौन कौन तानी मिसी आ कौटा आम ग्रहण करा कौटा त्याग करा सी जाणी पारे तेणु से विवेक ख्याति माने विवेक एमती ख्याति हम जे गोटे पदार्थ भितर सी अति सूक्ष्म जिनस को अलग करदे पार से क्वालिटी आसोनी से कहते जोग दर्शन विवेक ख्याति बा विवेक ख्याति हेले आत्मा आउ प्रकृति प्रकृत बहुत सूक्ष्म आप जानते सबुठ सूक्ष्म कौन मूल प्रकृति एत सूक्ष्म ये तो आमर साइंस कौन कर पदार्थ गुड़ा देखुच पदार्थ में कौ पदार्थ देखुच स्थूल पदार्थ को देखुच धर एवं धूलिकणा नेबा धूलिकणा पंच महाभूतर माटीर गोटे अंश माटी जो पंच महाभूत अच्छी माटीर गोटे अंश है धूलिकणा धूलिकणा खंड खंड करणु है अणु को से परमाणु हम परमाणु इलेक्ट्रॉन न्यूट्रॉन प्रोटॉन काढ़ ए सब धूली जाऊला खाली माटी डिवाइडेड गला पवन को सी डिवाइड कर अग्नि की डिवाइड कर नाई पदार्थ को डिवाइड कर सब आम पाखे ना पदार्थ छाड़ा पंच महाभूत जो आसी पंच तन्मात्रु से पंच तन्मात्रु तो देखी हेनी साइंस साइंस जी बाहर कर पंच महाभूतरू सब आम जी जानूचे आ पंच तन्मात्र कौन कौन अच्छी पंच तन्मात्र आसी अहंकार अहंकार केते सूक्ष्म अहंकार आसी महतत्व महतत्व केते सूक्ष्म महतत्व आसी मूल प्रकृति तेणु कहला परा सूक्ष्मत्व माने अव्यक्ते पर्यवसन अव्यक्त माने मूल प्रकृति में जाकि सूक्ष्मतर सीमा रही एत सूक्ष्मता जानी हेनी किंतु विवेकी पुरुष जो जोग अष्टांग जोग क्रिया जोगर अभ्यास करेंगे सी एमती स्तर में पहुँचे चित्त पूरा निर्मल होते निर्मल हो अति सूक्ष्म जिनस को सी कैच करदे पारे सूक्ष्म सूक्ष्म कौन कौन अच्छी सी जाणीदे पारे तेणु तुमको कहला आपण मानक जे वृत्ति क्षीण वृत्ते वृत्ति जदि क्षीण हम आ चित्तर जदि बसीकार संज्ञा आसीज चित्त पूरा निर्मल हो से स्फटिक मणि भली से जो पदार्थ जमी आसिले कैच करुच्ची से पुरुष जार यो माने बसीकार संज्ञा आसीज चित्तर वृत्ति गुड़ा क्षीण हो सी श्रेष्ठ मणि सदृश निर्मल हो सी ग्रहिता ग्रहितु आउ ग्राह्य पदार्थ ग्रहितार्थ आत्म पुरुष आउ हूँ ग्रहिता माने ग्रहिता आ ग्रहण जोटा कि इंद्रिय एमाने सब जो माने चित्त इंद्रिय एमाने हल तेरटा जिनस अंतकरण एटार ग्रहण आ ग्राह्य माने पंच महाभूत पंच जो तन्मात्र ग्राह्य पदार्थ भितर जहाँ भाग से मंडा लगे चित्तटा लगे ताको धरद कैच करद तार अर्थ प्रकृति भितर जहाँ अच्छी पुरुष चाहिए तार कौन कौन अच्छी सी तार एकाग्रता बल से जोग साधना बल क्रिया जोग बा अष्टांग जोग द्वारा चित्त निर्मल हेले से ऑटोमेटिकली दर्शन हम तार पावर आसीज आम एटा जापर ए देखिए आप बेले बेले गोटे गोटे भावुवे से हो जाऊ बेले बेले चित्त निर्मल थी आप जना पड़ जे एमती हम आने से जापर समस्त से आसोनी बेले बेले आप आसीज बेले बेले गोटे मूर्ख लोक पाखे गोटे पापी लोक पाखे पलि आसे चित्तटा से समय निर्मल हो जाए से गोटे कैच कर दिए सी पापी नहीं पुण्यता नुहे मो कहार कथा जो समय से हुए गोटे साइंटिस्ट गोटे गोटे जिन आविष्कार कर दिखते से सब रोचे से कथा सब हेल्ले ये से कहार है विवेक बेले आप बुझीगले विवेक कहले आम कहूँ भल मंद जाना विवेक ज्ञान ना कि तोर बोली आम कहूँ कि ये माने विवेक ख्याति ये कह जग दर्शन यही उद्देश्य कहुई प्रकृति पुरुष जो मिशिंट ए पुरुष भी सूक्ष्म आ प्रकृति मध्य सूक्ष्म अति सूक्ष्म से देखाटा एत सहज नुह जदि जनकर ज्ञान अति निर्मल हम चरम ज्ञान में पहुँचो ताहले कौन हम से प्रकृति पुरुष को अलग अलग से देखिपर देखिपर दुख केमी हो देखिपर सब जल जल से देख ताकू कहते
ସେ ଦେଖିଲା ପରେ ସେ ଅଲଗା ହେଇଯିବ। ଯେମିତିକି ଆପଣଙ୍କର କ୍ଷୀରଟା ଆଉ ପାଣିଟା ଯେଉଁ ମିଶିକିରି ଅଛି ତାକୁ ହଂସ ଅଲଗା କରିଦେବ, ସେମିତି ଇଏ ମଧ୍ୟ ଅଲଗା ହେଇଯିବ। ଆଙ୍କେ ଆଉ ମିଶିକିରି ରହିପାରିବନି, ତାକୁ ଆତ୍ମାକୁ ଭଲ ଲାଗିବନି। ଆତ୍ମା ସେ ଜାଣିବରେ ବାପା ଏଇଟା ଏହା ଦ୍ୱାରା ସବୁ ହେଉଛି, ସିଏ ପୁରା ନିଜକୁ ନିଜେ ଦର୍ଶନ କରିବା ରହିଯିବ, ପ୍ରକୃତି ତା ବାଟେ ସେ ନିବୃତ୍ତ ହେବ। ହେଲେ ଏ ଯେଉଁ ଚିତ୍ତଟା ହେଇଛି ତାକୁ କ୍ୟାଚ୍ କରିବା ପାଇଁ, ପ୍ରକୃତିକି ଦେଖିବା ପାଇଁ ଯେଉଁ ଚିତ୍ତ ମଧ୍ୟ ପ୍ରକୃତିର ଅଂଶ, ସେ ଚିତ୍ତ ମଧ୍ୟ ଧୀରେ ଧୀରେ ଲୀନ ହୋଇଯିବ। ସୂକ୍ଷ୍ମ ଶରୀର ସେ ଚିତ୍ତ ମଧ୍ୟ ନଷ୍ଟ ହୋଇଯିବ। ଚିତ୍ତ ନଷ୍ଟ ହେଲେ ତାର ମୁକ୍ତି ହେଇଯିବ। ଏ ଚିତ୍ତ ଯେଉଁ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରହିବ, ଏବେ କ'ଣ ହେଉଛି, ଗୋଟେ ମଣିଷଟା ମରିଗଲା ମାନେ କି ଗୋଟେ ଜୀବଟା ମରିଗଲା, ତା ସ୍ଥୂଳ ଶରୀରଟା ନଷ୍ଟ ହେଉଛି, ସୂକ୍ଷ୍ମ ଶରୀର ନଷ୍ଟ ହେଉଛି। ସୂକ୍ଷ୍ମ ଶରୀରରେ ସବୁ କାମନା ବାସନା ରହୁଛି, ସେ ଆଉ ଥରେ ବଡ଼ି ଖୋଜୁଛି, ଯାଇକରି ଜନ୍ମ ହେଉଛି। ଯେଉଁ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବଡ଼ି ମିଳିନି ତାକୁ ପ୍ରେତ ବୋଲି କୁହାହେଉଛି, ଯେପଟେ ବଡ଼ି ମିଳିଲା ପୁନର୍ଜନ୍ମ ବୋଲି କହୁଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ସେ କାରଣ ଶରୀର ମଧ୍ୟ ତାର ଇଚ୍ଛା ଯେଉଁଠି ରହୁଛି, କର୍ମାଶୟ ଯେଉଁଠି ରହୁଛି, ସେଗୁଡ଼ା ମଧ୍ୟ ନଷ୍ଟ ହୋଇଯିବ ସେ ସାଧନା ଦ୍ୱାରା। ଯେମିତି ନିଆଁ, କାଠଟା ଜଳିବ, ନିଆଁ ଲାଗିଲେ କାଠଟା ଜଳିବ, ଜଳି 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 ନିଆଁଟା କ'ଣ ହେବ, କାଠଟାକୁ ଜାଳିଦେବ, ତାପରେ ନିଜେ ମଧ୍ୟ ଶାନ୍ତ ହୋଇଯିବ। ସେମିତି ଜ୍ଞାନ ମଧ୍ୟ ନିଆଁ ଭଳି। ଏଇ ଯେଉଁ ବିବେକ ଜ୍ଞାନ ଜାଗ୍ରତ ହେବ, ବିବେକ ଜ୍ଞାନ ମାନେ ବିବେକ ଖ୍ୟାତି ତାକୁ କହୁଛନ୍ତି ଯୋଗ ଭାଷାରେ। ସେ ବିବେକ ଖ୍ୟାତିରେ କ'ଣ ହେବ, ସବୁ କର୍ମ ସଂସ୍କାର ଯେତେ ଅଛି ସବୁ ନଷ୍ଟ ହୋଇଯିବ। ସେ ଆତ୍ମା କେବଳ ଦର୍ଶନରେ ରହିବ। ତାପରେ ସେ ଦେଖିଲା ଯେମିତି ନିଆଁଟା କାଠଟାକୁ ଜାଳିଦେଲା, ଇନ୍ଧନକୁ ଜାଳିଦେଲା, ଜାଳିଦେଇ ନିଜେ ମଧ୍ୟ ଶାନ୍ତ ହୋଇଗଲା, ସେମିତି ଜ୍ଞାନଟା ବି ଶାନ୍ତ ହୋଇଯିବ। ଜ୍ଞାନଟା କାହିଁ ରହୁଛି, ଚିତ୍ତରେ ହେଉଛି। ମନୋବୁଦ୍ଧି ଅହଙ୍କାରରେ ସେ ନିର୍ମଳ ହେଲେ, ସତ୍ୱଗୁଣ ବଢ଼ିଲେ ଜ୍ଞାନ ହେଉଛି। ସେ ଜ୍ଞାନ ମଧ୍ୟ ତା କାମ କରିବାର ଭୋଗ ଅପବର୍ଗ ପାଇଁ ପ୍ରକୃତି ଆସିଛି, ଏଇଟା ଅପବର୍ଗ ହେଇଯିବ। ଯଦି ଜ୍ଞାନଟା ନିର୍ମଳ ହେବ, ଏକାଗ୍ର ହେବ, ଅପବର୍ଗ ଦେଇଦେବ। ଅପବର୍ଗ ଦେଇଦେଲା ପରେ ଆଉ ପ୍ରକୃତିର କିଛି ଦରକାର ନାହିଁ। ପୁରୁଷ ଅଲଗା, ପ୍ରକୃତି ଅଲଗା। ଏମାନେ ମିଶିବା କଥା ନୁହଁ। ମିଶି ଯାଇଛନ୍ତି ମାନେ ଅବିଦ୍ୟା ତ ମିଶିଛନ୍ତି। ସେ ଅବିଦ୍ୟାଟା ଦୂର ହୋଇଯିବ। ବିବେକ ଖ୍ୟାତି ହୋଇଗଲା ମାନେ ଅବିଦ୍ୟା ଦୂର ହୋଇଯିବ। ଅବିଦ୍ୟା ଦୂର ହେଲେ ତାର ସଂଯୋଗ ଅଭାବ ହୋଇଯିବ। ଯେମିତି ସାପର କାତି ଅଛି, ସେ କାତି ଛାଡ଼ିଦେଲେ, କାତିଟା ଛାଡ଼ିକିରି ଅଲଗା ହୋଇଗଲା, କାତି ନିର୍ମଳ ଦେଖାଯିବ। ସାପ ନିର୍ମଳ ଦେଖାଯିବ ତା କାତିଟା ଛାଡ଼ିଦେଲା ପରେ। ଆଖିରେ ପରଳ ପଡ଼ିଛି, ପରଳ ଯଦି ଛାଡ଼ିଦେଲା ପରେ ନିର୍ମଳ ଦେଖାଯିବ। ସେମିତି ଏ ଆତ୍ମାରୁ ଏ ଯେଉଁ ବିକାର ରୂପେ ଆବରଣ ଆସିଛି, ଆତ୍ମାର ତ ବିକାର ନାହିଁ, ନିର୍ବିକାର ସିଏ। ଏଇ ଯେଉଁ ବିକାର ପ୍ରକୃତି ଆସିକି ତାର ଇଏ ହେଇଛି, ସିଏ ଯେତେବେଳେ ଦୂରେଇ ଯିବ, ଆତ୍ମା ନିର୍ମଳ, କହିଥିଲି ଶୁଦ୍ଧ ଅପି ଚେତନ ଦୃଶ। ଆର ଆତ୍ମାର ପୁରୁଷର ସ୍ୱରୂପ କ'ଣ କୁହାହେଇଥିଲା, ସେ ଚେତନ ଆଉ ଶୁଦ୍ଧ ସ୍ୱରୂପ। ଆତ୍ମାଟା ଚେତନ ସ୍ୱରୂପ ଆଉ ଶୁଦ୍ଧ ସ୍ୱରୂପ, ସେଇଭଳି ସେ ରହିବ। ଏବେ ସେଇଭଳି ନାହିଁ। ସିଏ ପ୍ରକୃତି ସହିତ ମିଶିକିରି ସେ ରଜତମ ଗୁଣ ଦ୍ୱାରା ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଇଏରେ ଅଛି, ସତ୍ୱଗୁଣର ଅଲଗା ଅଛି, ସେ ତାଠାରୁ ଅଲଗା, ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଅଲଗା ଇଏ ରହିବ। ତେଣୁ ବିବେକ ଖ୍ୟାତି ବେଲେ ବୁଝିଲେ, ବିବେକ ଜ୍ଞାନ ପାର୍ଥ ପୃଥକ କରିବାର ଜ୍ଞାନ ଯେଉଁ ମିଶିକିରି ଅଛି। ଆମେ ଯେଉଁ ଏକଲା ଜିନିଷ, ଆମେ ଯେଉଁ ପ୍ରକାର ଆତ୍ମା, ଯେଉଁ ପ୍ରକାର ପ୍ରକୃତି, ଯେଉଁ ପ୍ରକାର ଯଦି ଅଲଗା ଅଲଗା ଦେଖିଲା ପରେ ଆପଣ ଜାଣିବେ ନା। ଆପଣ ଯଦି ଲୋକଟାକୁ ଶତ୍ରୁ ବୋଲି ଜାଣିନାହାନ୍ତି, ତାଠୁ ସାବଧାନ କେମିତି ହେବେ? ଆପଣ ତାକୁ ମିତ୍ର ବୋଲି ଯେଉଁ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବୁଝୁଛନ୍ତି, ତା ସହିତ ଭଲ ସାଙ୍ଗ ରଖିବେ। ଯେତେବେଳେ ଆପଣଙ୍କର ଅନିଷ୍ଟ କରୁଛି ବୋଲି ଜାଣିବେ, ଆପଣ ଅଟୋମେଟିକାଲି ବୈରାଗ୍ୟ ଆସିଯିବ। ତେଣୁ ସେଇଟାରେ ଏଇ ବିବେକ ଖ୍ୟାତି ହେଲେ ସିଏ ଜଳ ଦେଖିବ, ତାର କ'ଣ, ତାକୁ ଦେଖି ସେଥିରୁ ସିଏ ନିବୃତ୍ତ ହେବ। ତାକୁ ସେଇଟା ବିବେକ ଖ୍ୟାତି କୁହାହେଲା। ବିବେକ ଜ୍ଞାନ ତାର ଅର୍ଥ ଆତ୍ମଖ୍ୟାତି ତାକୁ ମଧ୍ୟ କୁହାହେଉଛି। ଆତ୍ମଖ୍ୟାତି, ଆତ୍ମାର ମଧ୍ୟ ଖ୍ୟାତି ହେଉଛି। ଆତ୍ମା ତାର ସେମାନେ ଅଲଗା ଅଲଗା ଥିବାର ଜାଣିପାରୁଛନ୍ତି। ଅବିପ୍ଳବା, ସେ ଡିଷ୍ଟାର୍ବ ହେବନି, କେତେବେଳେ ହେଉଥିବ କେତେବେଳେ ହେଉନଥିବ ନାହିଁ। ସେ ଅବିପ୍ଳବା ମାନେ କଣ୍ଟିନ୍ୟୁ ସେଇଟା ରହିବ। ସେ ମାନେ ଯୋଗ ସାଧନାରେ ସେ ସେମିତି ହେଲେ ଯାଇକରି ହାନ ଉପାୟ ଆସିବ। ହାନ ଉପାୟ ମାନେ ଦୁଃଖର ଅଭାବ ହୋଇଯିବ। ସେଇଟା ହେଲା ଦୁଃଖର ଅଭାବ କରିବାର ଉପାୟ। ବିବେକ ଖ୍ୟାତି ଯଦି ଆପଣ ଜାଗ୍ରତ କରେଇବେ, ତାହେଲେ ଦୁଃଖକୁ ଅଭାବ କରିବା ସେ ହେଲା ଉପାୟ। ହେଲେ ଆପଣ ଏଠି ଦେଖନ୍ତୁ,
ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହିଲି ହେୟ ହେୟର ହେତୁ ହେୟ ହେଲା ଦୁଃଖ, ହେୟର ହେତୁ ହେଲା ଦ୍ରଷ୍ଟା ଦୃଶ୍ୟର ସଂଯୋଗ ହେଲା। ତାପରେ ହାନ ହେଲା କ'ଣ ନା ଅବିଦ୍ୟାର ଅଭାବ ହେଲେ ସଂଯୋଗର ଅଭାବ ହବ, ତାକୁ ହାନ କୁହାହବ। ହାନର ଉପାୟ କ'ଣ ନା ବିବେକ ଖ୍ୟାତି ଅବିପ୍ଳବା, ଅବିପ୍ଳବ ବିବେକ ଖ୍ୟାତି, ଅଖଣ୍ଡ ଅଖଣ୍ଡ ବିବେକ ଖ୍ୟାତି, ମାନେ ଖଣ୍ଡ ନ ହେଇକିରି କଣ୍ଟିନ୍ୟୁ ଯଦି ଚାଲିଲା ବିବେକ ଖ୍ୟାତି, ତାହେଲେ ତାର ହେଲା ସିଏ ହାନର ଉପାୟ। ଆପଣ ଏତିକି ଜାଣିଲେ ହାନ ହେୟ, ହେୟର ହେତୁ ହାନ, ହାନର ଉପାୟ। ହେଲେ ବିବେକ ଖ୍ୟାତି କେମିତି ହବ? ବିବେକ ଖ୍ୟାତି ହେଲେ ତ ବିବେକ ଖ୍ୟାତି ହେଲେ ଅବିଦ୍ୟାର ଦୂର ହବ, ଅବିଦ୍ୟାର ଦୂର ହେଲେ ସଂଯୋଗର ଦୂର ହବ, ସଂଯୋଗର ଦୁଃଖ ହେଲେ ଦୁଃଖର ଦୂର ହବ। କେତେ ଦେଖନ୍ତୁ ପଳେଇଲା ହେଲା। ସଂଯୋଗ ମାନେ କ'ଣ କହିଲେ? ହାନ ମାନେ ଦୁଃଖର ଅଭାବ, ହେୟ ମାନେ ଦୁଃଖ, ହେୟ ହେଉଛି ଦୁଃଖ, ହେୟ ହେତୁ ହେଲା ଦୁଃଖର କାରଣ, ହାନ ବେଲେ ଦୁଃଖର ଅଭାବ, ହାନ ଉପାୟ ମାନେ ଦୁଃଖ ଅଭାବର ଉପାୟ ହେଲା। ଦୁଃଖ ଅଭାବର ଉପାୟ କ'ଣ ହେଲା? ମୁଁ ଗୋଟେ ଗୋଟେ ୱାର୍ଡ଼ରେ ପଚାରିବି, ଆପଣ ଇଏ ସୋର ନ ଦେଲା ଭଳି ଆପଣ ବିବେକ ଖ୍ୟାତିର ଉପାୟ ଇଏ ଅବିଦ୍ୟା ହାନର ଉପାୟ କ'ଣ? ବିବେକ ଖ୍ୟାତିର ବିବେକ ଖ୍ୟାତି ଅବିପ୍ଳବା ମାନେ ବାଧା ରହିତ ବିବେକ ଖ୍ୟାତି, ବିବେକ ଖ୍ୟାତି ମାନେ ବିବେକ ଜ୍ଞାନ, ବିବେକ ଜ୍ଞାନ ହେଲା ହାନର ଉପାୟ। ବିବେକ ଜ୍ଞାନ ଯଦି ଜାଗ୍ରତ ହବ ତାହେଲେ ହାନର ଦୁଃଖର ଅଭାବ ହବ। ବିବେକ ଜ୍ଞାନ କେମିତି ଅଭାବ କେମିତି ଜାଗ୍ରତ ହବ? ଆସିବା ଆଗକୁ ଆସିବା, ଆଗକୁ ଆସିବା। ଆପଣ ଏତିକି ଦେଖନ୍ତୁ, ବିବେକ ଖ୍ୟାତି ହେଲେ ହାନ ହବ, ତାର ଦୁଃଖର ଅଭାବ ହବ। ବିବେକ ଖ୍ୟାତି ହେଲେ ଅବିଦ୍ୟା ନଷ୍ଟ ହବ। ହାନ ହେଲା, ହାନ ହେବା ଅର୍ଥ ଯାହା ଅବିଦ୍ୟା ଦୂର ହବା ତାହା, ଅଭାବ ହବା ତାହା। ଯୋଉଟା ଅବିଦ୍ୟା ଅଭାବ ହବ ତାକୁ ହାନ କୁହାଯାଉଛି ନା। ଆମେ ପୂର୍ବ ସୂତ୍ରରେ କ'ଣ ପଢ଼ିଲେ? ଆପଣ 25 ସୂତ୍ରରେ କ'ଣ ପଢ଼ିଲେ? ତଦ ଅଭାବାତ୍ ସଂଯୋଗ ଅଭାବ ହାନ, ଅର୍ଥ ଅବିଦ୍ୟାର ଅଭାବ ହେଲା ହାନ କୁହାହେଇଛି। ସେ ଅବିଦ୍ୟାର ଅଭାବ ହବାର ଉପାୟ ହେଲା ବିବେକ ଜ୍ଞାନ। ମୁଁ ଏଥର ପଚାରିବି, ଆପଣ ଆହୁରି କଥାଟା ଟିକେ ଗୋଳମାଳି ଆପଣଙ୍କୁ ଲାଗୁଛି ବୋଧେ। ଦୁଃଖ କହିଲେ କ'ଣ କୁହନ୍ତୁ? ଦୁଃଖ କହିଲେ କ'ଣ? ଦୁଃଖକୁ କ'ଣ କୁହାହେଇଛି? ହେୟ। ହେୟ କହିଲେ କ'ଣ? ହେୟ କହିଲେ କ'ଣ? ଦୁଃଖ। ହେୟ କାହିଁକି କୁହା? ହଁ, ହେୟ ମାନେ ଦୁଃଖ, ତା ଅର୍ଥ ଯୋଉଟା ତ୍ୟାଗ କରିବାର ଜିନିଷ। କ'ଣ ତ୍ୟାଗ କରିବାର ଜିନିଷ? ଦୁଃଖ। କେହି ଦୁଃଖ ଚାହାନ୍ତିନି। ଜନ୍ଦା ପିମ୍ପୁଡ଼ି ମଣିଷ ଦେବତା କିଏ ନାହିଁ ଦୁନିଆରେ, କୌଣସି ଲୋକ ଚାହାନ୍ତିନି ଦୁଃଖ। ତେଣୁ ସମସ୍ତେ ତାକୁ ତ୍ୟାଗ କରିବାକୁ ଚାହାନ୍ତି। ସେ ଜିନିଷ ହେଲା ଦୁଃଖ। ଆପଣ କହିବେ ନା ଆଜ୍ଞା ମହିଳା ଗୁଡ଼ାକ ବିଷ୍ଟା ଗୁଡ଼ା ତ୍ୟାଗ କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି। ଆରେ ଯାହା ତ୍ୟାଗ କରିବ ସେ ବିଷ୍ଟା ତମକୁ ଦୁଃଖ ଦେଉଛି, ମହିଳା ତମକୁ ଦୁଃଖ ଦେଉଛି, କି ଗାଡ଼ି କଲେ ତମକୁ ଦୁଃଖ ଦେଉଛି, ଯୋଉଟା ଦୁଃଖ ଦେଉଛି ତାକୁ ତମେ ଛାଡ଼ିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛ। ତା ଅର୍ଥ ଦୁଃଖ କହିଦେଲେ ଛିଡ଼ିଲା କାମ। ତମେ ହଜାର ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଜିନିଷ କୋଟି କୋଟି ଜିନିଷ ଆଣ, 1000 ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଗୁରାଳି ହଉ ତ ତା ଦୁଃଖରେ ଯିବ ସେସବୁ। ତମେ କ'ଣ ଛାଡ଼ିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛ? ଆଜ୍ଞା ସିଏ ଏମିତି କରୁଛି ତ ମୋତେ ଛାଡ଼ିବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା ହେଉଛି। ଆରେ ଯାହା କରୁ ତମେ ଦୁଃଖ ଦେଲା ତ। ଦୁଃଖ ହେଲା ତ୍ୟାଗର ଜିନିଷ, ସେଟା ହେୟ। ହେୟ ଅର୍ଥ ତ୍ୟାଗ କରିବାର ଜିନିଷ। ହେଲେ ତ୍ୟାଗ କରିବାର ଜିନିଷ କ'ଣ ହେଲା? ଦୁଃଖ। ତେଣୁ ହେୟ ଅର୍ଥ ଦୁଃଖ, ହେୟ ଅର୍ଥ ଦୁଃଖ। ଆଚ୍ଛା, ହେୟର ହେତୁ କ'ଣ କୁହ? ଗୋଟେ ପଏଣ୍ଟରେ କୁହ। ତମେ ତ ଏତେ ପଢ଼େଇଲି, ବାରମ୍ବାର ତମକୁ ବୁଝଉଛି, କୁହ ହେୟର ହେତୁ କ'ଣ? ଦୁଃଖର ହେତୁ କ'ଣ? ଦୁଃଖର କାରଣ କ'ଣ? ଆଚ୍ଛା, ଏ ଦ୍ରଷ୍ଟା ଦୃଶ୍ୟର ସଂଯୋଗ କ'ଣ? ଦ୍ରଷ୍ଟା ଦୃଶ୍ୟର ସଂଯୋଗ ହେଲା ହେୟର ହେତୁ। ହାନ କ'ଣ? ହାନ କ'ଣ? ଦ୍ରଷ୍ଟା ଓ ଦୃଶ୍ୟର ଜ୍ଞାନ ଉଦୟ ହେଇଗଲେ ହାନର ଉପାୟ ସୃଷ୍ଟି ହବ। ନାଇଁ, ସେ ଆପଣ ସିଧା କୁହନ୍ତୁ, ଏତେ ଲମ୍ବା ନାହିଁ। ଗୋଟେ ପଏଣ୍ଟ ଗୋଟେ ଆପଣ ସୂତ୍ର ଅନୁସାରେ। ଏକ ହେଲା ଦୁଃଖ ହେତୁ, ହେୟ ଅର୍ଥ ଦୁଃଖ, ହେୟର ହେତୁ ହେଲା ଦ୍ରଷ୍ଟା ଦୃଶ୍ୟର ସଂଯୋଗ। ହାନ ହେଲା କ'ଣ? ସୂତ୍ର ଅନୁସାରେ କୁହନ୍ତୁ। ସୂତ୍ରଟା ଆପଣ 25 ନମ୍ବର ସୂତ୍ର ସେଟା ହେଉଛି ଅବିଦ୍ୟାର ଅଭାବରେ ସେଟା କ'ଣ ହେଲା? ଏ ସଂଯୋଗ। ଆଚ୍ଛା, ଅବିଦ୍ୟାର ଅଭାବରେ ସଂଯୋଗର ଅଭାବ ହୁଏ। ସଂଯୋଗର ଅଭାବ ହେଲେ ତାକୁ ହାନ କୁହାଯାଏ। ହାନ ସଂଯୋଗର ଅଭାବ ହବ, ସଂଯୋଗ ହେଲା ଦୁଃଖର କାରଣ, ସଂଯୋଗ ହେଉଛି ଦୁଃଖର କାରଣ। ଆପଣ ହେୟ ହେତୁ ଅର୍ଥ ଦୁଃଖର କାରଣ। ହେୟ ହେତୁ ଦୁଃଖର କାରଣ ହେଲେ ଦୁଃଖର କାରଣଟା ନିବାରଣ କେମିତି ହବ? ଅବିଦ୍ୟା ଦୂର ହେଲେ ସଂଯୋଗର ଅଭାବ ହବ। ସଂଯୋଗ ଆପଣ ଜାଣିଲେ ଯେ ସଂଯୋଗ ହେଲେ ଯାଇକି ଦୁଃଖ ହେଉଛି, ସଂଯୋଗ ନହେଲେ ହାନ ହେଲା। ସଂଯୋଗ ନ ହେବାଟା ହେଲା ହାନ। ସଂଯୋଗ କେମିତି ହବନି? ଅବିଦ୍ୟା ନଷ୍ଟ ହେଲା ଏକା ସଂଯୋଗ ହବନି। ଅବିଦ୍ୟା ଯୋଗୁଁ ସଂଯୋଗ ହେଉଛି।
मो कथा बुझिले आपण पॉइंट पॉइंट कहतु ए कहला हेय माने दुख मन रखु आउ थे आपन कहूँ हेय माने दुख हेय हेतु है दुखर कारण अर्थ द्रष्टा दृश्यर संजोग दीटा होगा कम छिड़ा हान है से द्रष्टा दृश्यर संजोग केमी अविद्या हेतु होती आप जान अविद्या हेतु होती हान केमती हम अविद्या दूर हेले संजोग दूर हम संजोग दूर हेले आउ दुख रही दुख न रहा हान कहुए मो कथा बुझे एथर बुझे ना हान हान है अविद्यार अभाव संजोगर अभाव हुए ताकू हान कहुए तार दुखर अभाव हूँ हान तापर हानर उपाय कौन ए दुखर अभाव हबार जो हान हान जो दुखर अभाव केमी हम दुखर अभाव केमी हम ताको कहते हान उपाय कौन है विवेक ख्याति विवेक ख्याति अविप्लवा विवेक ख्याति अविप्लवा विवेक ख्याति विवेक ख्याति अविप्लवा हान उपाय आप सूत्रटा लिखिदे पारे सूत्रटा लिखे विवेक ख्याति अविप्लवा हान उपाय है विवेक ख्याति है तार उपाय बोली हानर उपाय अच्छा बर्तमान मुझे आउ थे पचारि हानर उपाय कौन विवेक ख्याति सीधा सीधा गोटे पॉइंट हानर उपाय कौन विवेक ख्याति हान क्या कहुए हाँ अविद्यार अभाव हेले संजोगर अभाव ताको हान कहुए है हान कहुए हान आम जो हान कहूँ से पुरुष कैबल्य से हान को ही पुरुष कैबल्य कहुए दुखर अभाव ही पुरुष कैबल्य है आसतु आसिया ये हेयर हेतु कौन हेयर हेतु कौन द्रष्टा दृश्यर संजोग हाँ संजोग संजोग बास से बुझापी से 5 मार्क दो पूरा लिखी अच्छा हेय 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 किस लिए हेय किसी को कहा जाता है हेय किसी को कहा जाता है दुख को हेय दुख को हेय और किस दुख को हेय कहा जाता है किस लिए कहा जाता है दुख को हेय किस लिए कहा जाता है जो त्याग करने का चीज है हाँ दुख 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 किसी को आवश्यक नहीं सब लोग को संसार में सब लोग को दुख त्याग करना चाहते हैं इसलिए दुख को हेय कहा गया हेय तो कहले आप दुख बोली कहले गोटे गोटे वर्ड 1 मार्क कि 2 मार्क हेय किसी को कहा जाता है दुख को कहा जाता है किस लिए कहा जाता है ये दुख कोई नहीं चाहता है इसलिए त्याग करना ही हेय मीन्स त्याग करना है इसलिए उसी को कहा जाता है सब लोग को त्याग दुख को त्याग करना चाहते हैं हो गया आस आसे तापर देखिया ए विवेक ख्याति जो कहले विवेक ख्याति ऊपर पढ़िया विवेक ख्याति हेले से लोकटा कि जना पड़ियो जनकर विवेक ख्याति हेला आपण चिन्ह केंदी सिम्पटम ऑफ द विवेक ख्याति पुरुष पुरुषर जो विवेक ख्याति हम ताको कौन जना पड़ियो कौन अनुभव करियो लिखंतु लिखंतु एटा आपण 27 नंबर सूत्र लिखंतु 27 नंबर सूत्र तस्य सप्तधा प्रांत भूमि प्रज्ञा लिखंतु तस्य प्रज्ञा खाली तस्य तस्य लिखंतु तस्य सप्तधा स्पीकर स्पीकर जो मानकर ये कहला बेले स्पीकर करिए अन्य सब दुईटा पेपर बारंबार पड़ुची आपड़ यहाँ जानदेला मैंने 10 मार्क लिखे 10-20 मार्क थुआ देखो एटा लिखि दिखाँ तापर जो आस तस्य सप्तधा देख तस्य सप्तधा प्रांत भूमि प्रज्ञा प्रांत भूमि प्रज्ञा व्हाट इज प्रज्ञा
ଆଉ ପ୍ରଜ୍ଞା ସେ ପ୍ରଜ୍ଞା ମାନେ ଜ୍ଞାନ। ଏଠି ବିବେକୀ ପୁରୁଷର 7 ପ୍ରକାର ଜ୍ଞାନ ଅନୁଭବ ହବ। ସେ 7 ପ୍ରକାର ଜ୍ଞାନକୁ ଆପଣ ମନେ ରଖିବାକୁ ପଡ଼ିବ। ଯେତେବେଳେ ବିବେକ ଜ୍ଞାନ ଆସିବ ସେ 7ଟା ଜିନିଷ ତାକୁ ଜଣା ପଡ଼ିଯିବ, ତାର ପଳେଇ ଆସିବ। ସେଠୁ ଜାଣିବେ ସେ ବିବେକୀ ଜ୍ଞାନ, ବିବେକ ଖ୍ୟାତି ଆସିଗଲା। ଅବିଦ୍ୟା ଦୂର ହୋଇଯିବ। ଅବିଦ୍ୟା ଦୂର ହେଲେ ସଂଯୋଗ ଦୂର ହୋଇଯିବ। ସଂଯୋଗ ଦୂର ହେଲେ ଦୁଃଖ ଦୂର ହୋଇଯିବ। ଦୁଃଖ ଦୂର ହୋଇଗଲେ ହାନ ହବ, ଆଉ ସିଏ କୈବଲ୍ୟ ହେଇଯିବ ତାର। ହେଲା, ଏକ ହେଲା ବିବେକ ଖ୍ୟାତି ହେଲେ ଅବିଦ୍ୟା ଦୂର ହବ। ଅବିଦ୍ୟା ଦୂର ହେଲେ ସଂଯୋଗ ଦୂର ହବ। ସଂଯୋଗ ଦୂର ହେଲେ ଦୁଃଖ ଦୂର ହବ। ଦୁଃଖ ଦୂର ହେଲେ ପୁରୁଷକୁ କୈବଲ୍ୟ ମିଳିବ। ମନେ ରହିଲା? ମନେ ରହିଲା? ଆପଣ ଏଇଟା ବି ଲେଖି ଦିଅନ୍ତୁ। ବିବେକ ଖ୍ୟାତିରେ ଅବିଦ୍ୟା, ସାର୍ ହଁ ଆଉଥରେ ଲେଖନ୍ତୁ। କହିଦିଅନ୍ତୁ। ଆପଣ ସେଇଟା ଏ ସୂତ୍ର ମୁଁ କହୁନି, 87 ନମ୍ବର ସୂତ୍ର ଯେଉଁ ଆପଣ ଲେଖିଲେ ତାର ଅର୍ଥ କହୁନି, ତା ପୂର୍ବର ସେଇଟା ପୂର୍ବରୁ ଲେଖି ଦିଅନ୍ତୁ। ଦେଖନ୍ତୁ, ବିବେକ ଖ୍ୟାତି ହେଲେ ଅବିଦ୍ୟା ଦୂର ହବ। ଅବିଦ୍ୟା ଦୂର ହେଲେ ସଂଯୋଗ ଦୂର ହବ। ସଂଯୋଗ ଦୂର ହେଲେ ଦୁଃଖ ଦୂର ହବ। ଏହି ଦୁଃଖ ଦୂର ହବାକୁ ହାନ କହନ୍ତି। ଏହି ଦୁଃଖ ଦୂର ହବାକୁ ହାନ କହନ୍ତି। ସଂଯୋଗ ଦୂର ହେଲେ ଦୁଃଖ ଦୂର ହବ। ସଂଯୋଗ ଦୂର ହେଲେ ହଁ, ସଂଯୋଗ ଦୂର ହେଲେ, ସଂଯୋଗ କାହାର? ଦ୍ରଷ୍ଟା ଦୃଶ୍ୟର ସଂଯୋଗ ଦୂର ହେଲେ, ଏମିତି ଲେଖିଦେବେ। ଅବିଦ୍ୟା ଦୂର ହେଲେ ଦ୍ରଷ୍ଟା ଦୃଶ୍ୟର ସଂଯୋଗ ଦୂର ହବ, ଲେଖନ୍ତୁ। ଅବିଦ୍ୟା ଦୂର ହେଲେ ଦ୍ରଷ୍ଟା ଦୃଶ୍ୟର ସଂଯୋଗ ଦୂର ହବ। ଦ୍ରଷ୍ଟା ଦୃଶ୍ୟର ସଂଯୋଗର ଅଭାବକୁ ହାନ କୁହାଯାଏ। ଦ୍ରଷ୍ଟା ଦୃଶ୍ୟର ସଂଯୋଗ ଦୂର ହବ। ଦ୍ରଷ୍ଟା ଦୃଶ୍ୟର ସଂଯୋଗକୁ ଦୂର ହେଲେ ଦୁଃଖର ଦୂର ହବ। ଦୁଃଖର ଦୂର ହବ, ଲେଖନ୍ତୁ। ଦ୍ରଷ୍ଟା ଦୃଶ୍ୟର ସଂଯୋଗ ଦୂର ହେଲେ ଦୁଃଖର ଦୂର ହବ। ଏଇ ଦୁଃଖର ଦୂର ହବାକୁ ହାନ କହନ୍ତି। ଏଇ ଦୁଃଖର ଦୂର ହବାକୁ ହାନ କହନ୍ତି। ଆଉ ଏଇ ହାନ ହିଁ ପୁରୁଷ ପାଇଁ କୈବଲ୍ୟ କୁହାଯାଏ। ଏଇ ହାନକୁ ହିଁ ପୁରୁଷ ପାଇଁ କୈବଲ୍ୟ କୁହାଯାଏ। ଏଇ ହାନ ଯେତେବେଳେ ହେଇଯିବ ପୁରୁଷ କୈବଲ୍ୟ ଲାଭ କଲା ବୋଲି କୁହାହବ, ତାର ଅର୍ଥ। ହେଲା, ଆସନ୍ତୁ ଏବେ 27 ନମ୍ବର ଆମେ ଯେଉଁ ପଢ଼ିଲେ, ତସ୍ୟ ସପ୍ତଧା ପ୍ରାନ୍ତ ଭୂମି, ତସ୍ୟ ସପ୍ତଧା, ଆପଣ ସୂତ୍ରଟା ଲେଖନ୍ତୁ। ତସ୍ୟ ସପ୍ତଧା ପ୍ରାନ୍ତ ଭୂମି ହି ପ୍ରଜ୍ଞା, ଲେଖିଲେ 27 ନମ୍ବର ସୂତ୍ର। ଆକୁ ବୁଝିବା। ତସ୍ୟ ମାନେ ତାହାର, କସ୍ୟ କିଏ କାନ୍ଦୁଛି? ତାହାର ମାନେ କାହାର? ଏଟା କାହା ବିଷୟରେ କୁହାହେଲା? ପୂର୍ବ ସୂତ୍ରରେ କାନ୍ଦୁଛି? କାହା ବିଷୟରେ କୁହାହେଲା? ତାର ପୂର୍ବ ସୂତ୍ରରେ କାହା ଉପରେ କହିଲା? ହାନର ଉପାୟ ଉପରେ କୁହାହେଲା। ବିବେକ ଖ୍ୟାତି। ହାନର ଉପାୟ ହେଲା ବିବେକ ଖ୍ୟାତି। ହେଲା, ହାନର ଉପାୟ ବିବେକ ଖ୍ୟାତି। ଏ ବିବେକ ଖ୍ୟାତିର ତାର ତସ୍ୟ ବୋଲେ ତାହାର, କସ୍ୟ କାହାର? ଶୀଘ୍ର ଖାଅ। କହିଲେ ଆପଣ ବିବେକ ଖ୍ୟାତିର ବା ହାନ ଉପାୟର। ହାନ ଉପାୟ କହିବା ଯାହା, ବିବେକ ଖ୍ୟାତି କହିବା ତାହା। ଅବିପ୍ଳବ ବିବେକ ଖ୍ୟାତି ତାର। ତସ୍ୟ ତାର, ସେ ଯଦି ବିବେକ ଖ୍ୟାତି ଆସିଲା, ତାହେଲେ ବିବେକ ଖ୍ୟାତି ବା ଆତ୍ମଖ୍ୟାତି ବା ଆତ୍ମଜ୍ଞାନ ବା କୈବଲ୍ୟ ଲାଭ ହେବାକୁ ଯିବା ପୂର୍ବରୁ ଏସବୁ ତାର ଆସିଯିବ। ତସ୍ୟ ବୋଲେ ତାହାର ବା ସେଇ ଯୋଗୀର, ସେଗୁଡ଼ା ଯିଏ ପ୍ରାକ୍ଟିସ୍ କରୁଛି। ହେଲା, ସପ୍ତଧା ମାନେ 7 ପ୍ରକାର। ଆପଣ ତଳକୁ ଲେଖି ଦେଇପାରିବେ, ତାର ଶ୍ଲୋକ ହିସାବ, ସୂତ୍ର ହିସାବରେ ମୁଁ ତାର ଅର୍ଥଟା କହି। ତସ୍ୟ ବୋଲେ ତାହାର, ତଳେ ଲେଖନ୍ତୁ ତାହାର, ତାଥ ବ୍ରାକେଟରେ ଲେଖିବେ ବିବେକ ଖ୍ୟାତି। ବିବେକ ଖ୍ୟାତି ପାଇଥିବା ପୁରୁଷର। ହେଲା, ବିବେକ ଖ୍ୟାତି ଲାଭ କରିଥିବା ପୁରୁଷର ବା ବିବେକ ଖ୍ୟାତିର। ସପ୍ତଧା ବୋଲେ 7 ପ୍ରକାର। ବିବେକ ଖ୍ୟାତି ଲାଭ କରିଥିବା ପୁରୁଷର ବା ଯୋଗୀର ସପ୍ତଧା 7 ପ୍ରକାର। ପ୍ରାନ୍ତ ଭୂମି, ପ୍ରାନ୍ତ ଭୂମି ମାନେ ଅନ୍ତିମ ଅବସ୍ଥା। ହେଲା, ପ୍ରାନ୍ତ ଭୂମି ଯେଉଁ ଅବସ୍ଥାରେ ଟପ୍ ଲେଭେଲରେ ପହଞ୍ଚିବା। ହେଲା, 7 ପ୍ରକାର ଟପ୍ ଲେଭେଲରେ ପ୍ରାନ୍ତ ଭୂମି, ଅନ୍ତିମ ସ୍ଥିତି। ହେଲା, ବୁଦ୍ଧିର ଅନ୍ତିମ ସ୍ଥିତି। ବୁଦ୍ଧିର ମାନେ ବୁଦ୍ଧି ବଢ଼ି ଯାଇକିରି ପୁରା ଟପ୍ ଲେଭେଲରେ ପହଞ୍ଚିବ, ତାଠୁ ଆଉ ଅଧିକ ବଢ଼ିବାର ନଥିବ। ବୁଦ୍ଧିଟା ଏମିତି ବଢ଼ିବ, ତାର ଏତେ ନିର୍ମଳ ହେବ ଯେ ଟପ୍ ଲେଭେଲରେ, ଆଉ ତାଠୁ ଅଧିକ ଆଉ ବୁଦ୍ଧି ନାହିଁ। ସେତିକି ହେଲା ବେଲେ ଆପଣ ସଫିସିଏଣ୍ଟ ହେଇଗଲା। ହେଲା, ବୁଦ୍ଧି ଲାଷ୍ଟ ଷ୍ଟେଜରେ ଯାଇ ପହଞ୍ଚିବ। ଅନ୍ତିମ ସ୍ଥିତି ଯୁକ୍ତ ବୁଦ୍ଧି ଆସିଯିବ ତାର। 7 ପ୍ରକାର।
सात प्रकार विषय तार अंतिम बुद्धि आसीज माने पूरा टॉप लेवल रो बुद्धि टॉप ज्ञान आसीज ताक कहते प्रज्ञा है से प्रज्ञा सात प्रकार है अंतिम स्थिति युक्त बुद्धि होता है प्रांत भूमि प्रज्ञा से भूमि टॉप लेवल से जाई पहुँचो टच कर कौन हम से सात प्रकार कौन आप लिखि दिंतु से सात प्रकार आप सिम्पटम गुड़ा लिखि दिखाँ सूत्र जाऊनि सूत्रटा होगा से आपको जो फिटेबे भाष्य करेंगे ताकू सात प्रकार ताइना आगे से 27 नंबर आप लिखि था मान तलू लिखु एक है लिखु ज्ञेय शून्य अवस्था सातटा लिखु लिखि गोटे से जो ज्ञेय शून्य अवस्था करी छाड़ी तार अर्थटा मुझे बुझेबी ज्ञेय ज्ञेय ज्ञे ज्ञेय शून्य अवस्था एक ता तलू आउ थे लिखु हेय शून्य अवस्था हेय शून्य अवस्था ताको बुझेबी मु आपको तीन है प्राप्य प्राप्त अवस्था प्राप्य प्राप्त अवस्था चिकित्सा शून्य अवस्था चारि चारि चिकित्सा और सर रेफ देवे सर कस पस जोड़ा चिकित्सा चिकित्सा नहीं चिकित्सा शून्य चिकित्सा बेले सरे रेफ देवे आकार चिकित्सा चरे हसीकार करे दीर्घिकार सरे ऊपर रेफ देकरी आकार चिकित्सा शून्य अवस्था है आ तलू लिखु आउ तीन अवस्था है जो चार्टा अवस्था है आपणकर कार्य विमुक्ति प्रज्ञा लिखु ऊपर लिखि दिंतु ए चार्टा लिखले आउ तीन चित्त विमुक्ति से कार्य विमुक्ति ए जो चार्टा जिनस ऊपर लिखि दिंतु ऊपर लिखु कार्य विमुक्ति प्रज्ञा कार्य विमुक्ति प्रज्ञा ए सातटा को दुईटा कैटेगोरी कराई चार्टा को कार्य विमुक्ति प्रज्ञा आउ तीन को चित्त विमुक्ति प्रज्ञा हेले सात सात प्रकार प्रज्ञार प्रांत भूमि आसी बोली कहले सात प्रकार चारि प्रकार है कार्य विमुक्ति आउ प्रकृति तार कार्य निवृत्त केमती हम आउ दुई है चित्त विमुक्ति प्रज्ञा तीन प्रकार हेले आप ऊपर लिखि दिंतु से जो चार्टा लिखले ऊपर लिखि दिंतु कार्य विमुक्ति प्रज्ञा चारि प्रकार आउ तलू लिखु चित्त विमुक्ति प्रज्ञा तीन प्रकार चारि प्रकार तीन प्रकार मिसेले आपणकर सात प्रकार हम लिखु से कार्य विमुक्ति प्रज्ञा केते प्रकार लिखले कहतु चारि प्रकार कौन कौन लिखले कहतु कौन कौन लिखले कहतु ज्ञेय शून्य अवस्था ज्ञेय शून्य अवस्था हेय शून्य अवस्था प्राप्य प्राप्त अवस्था प्राप्त अवस्था चिकित्सा शून्य अवस्था अवस्था एटा चारिटा है कार्य विमुक्ति प्रज्ञा कार्य विमुक्ति प्रज्ञा तापर लिखु चित्त विमुक्ति प्रज्ञा तीन प्रकार एक लिखु चित्तर कुतार्थता चित्त चित्त चित्तर कुतार्थता चित्त कुतार्थता बा चित्त कुतार्थता चित्तर कुतार्थता दुई है गुणलीनता गुणलीनता लीनता लरे दीर्घिकार नता लीनता मान लीन हो गुणलीनता तीन है आत्मस्थिति तीन है आत्मस्थिति आपको बुझेबी बुझेबी आप लेखा है देखो चित्त विमुक्ति प्रज्ञा केते प्रकार तीन प्रकार एक है चित्तर कुतार्थता दुई है गुणलीनता तीन है आत्मस्थिति लिखिले यहाँ चित्त विमुक्ति प्रज्ञा एगुड़ा जीव चित्त विमुक्ति प्रज्ञा तीन प्रकार कार्य विमुक्ति प्रज्ञा चारि प्रकार समस्त अच्छा केते जन अच्छा केते जन बर्तमान अच्छा न शुणवे हैरानिया हे बुझे केते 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 जन अच्छा समस्त अच्छा समस्त अच्छा तीन प्रकार कहीं चित्त विमुक्ति प्रज्ञा कहले कौन कौन चित्तर कृतार्थता गुणर लीनता आत्मस्थिति गुणलीनता गुण लीनता कहतु ना गुणलीनता गुणलीनता आत्मस्थिति चित्त कुतार्थता है आप लिखिदे ट्रांसलेसन दरकार नहीं चित्त गुणलीनता आत्मस्थिति इमिया लिखिदे
खाली इंग्रेजी किन लिखिए मुझे बतईदेवी आप इंग्रेजी पठेছি आप संस्कृत अक्षर हिंदी अक्षर को इंग्रेजी केमती हम से जो ए बी सी डी लिखाई ऊपर कौन गार देवे से देखुए देखीदे आप टाइप लिखिदे आ ट्रांसलेसन दरकार पड़ोनी आप झंझटे पड़ा दरकार नहीं है आत्मस्थिति आदि ट्रांसलेसन करेंगे ब्रैकेट करेंगे किसी असुविधा नहीं किंतु यहाँ आप फास्ट यहाँ बुझुँ इंग्रेजी जहाँ दरकार पठे पारे हेले आम जो 7 प्रकार विवेक ज्ञान लाभ कर लोकर पुरुषर तस्य बोले ताहार अर्थ विवेक ज्ञान लाभ कर पुरुषंकर सप्तधा 7 प्रकार प्रांत भूमि मान टॉप लेवल प्रज्ञा आसे से टॉप लेवल प्रज्ञा जो आसे 7 प्रकार तार 4 है कार्य विमुक्ति प्रज्ञा 3 है चित्त विमुक्ति प्रज्ञा ये जो कार्य विमुक्ति प्रज्ञा कौन है प्रथम है कहतु ज्ञेय शून्य अवस्था ज्ञेय शून्य अवस्था है कौन मु कहीदेवी आप सर्टकट लिखिए जहाँ किसी जानिबार थिला सी जानीदेला जानिबार किसी ना ज्ञेय शून्य ज्ञेय बोले जानिबा जानिबार इच्छा को जिज्ञासा कहती जिज्ञासा अर्थ जानिबार इच्छा ज्ञेय ज्ञान लाभ ज्ञान ज्ञेय ज्ञेय माने जानिबा विषय ज्ञान ज्ञेय माने जहाँ जानिबा योग्य से जानीदेला आउ जानिबार किसी ना आलतु फालतु कथा नहीं जहाँ जानिबार योग्य आउ जानिला पर अन्य किसी जानिबार किसी आवश्यकता ही नहीं जहाँ जानिला पर सब ज्ञान हो से विषय को से जानीदेला ज्ञेय शून्य हो गला ज्ञेय माने जानिबा जानिबा योग्य विषय तार शून्य आउ किसी बाकी रहिलानी जानिया आमर बाकी रोचे आम बारंबार बारंबार जन्म मरण होगी आम असल जिनस जानूने इाड़ू सियाड़ू जानूचे जोटा जाना कथा जानने तेणुक जानापी बारंबार जन्म मरण चक्कर पड़े सी जहाँ जानवर योग्य जिनस जानीदेला आउ जानापी किसी बाकी ना विवेक ख्याति होगा मैंने टॉप लेवल गला कहला बुझे ज्ञेय शून्य अर्थ जानिबा योग्य जिनस से जानिबा योग्य विषय को सी जानीदेला आउ जानवर किसी ना नंबर 1 है आप जहाँ बुझिले जहाँ आप बुझे से टाइप लिखि दिंतु जानिबा योग्य विषय को जानीदेला जनागला आउ जानवर किसी ना बाकी ना है ज्ञेय शून्य अवस्था नंबर 2 है हेय शून्य अवस्था हेय शून्य अवस्था कौन आमर किए मैडम अच्छा आमर छतरपुर मैडम अच्छा छतरपुर मैडम अच्छा हाँ हाँ ये देखो भल भल लगे भल लगे मन रही आप शुणी देते आगू चिंता रहा ना जन जन बुझेला बड़ हईराण मुझे घोषिकी कौच आप देखुना देखो नेला बारंबार कौच हेले ज्ञेय शून्य हेय शून्य अवस्था हेय बोले कौन कही दुख हेय अर्थ कौन दुख शून्य हाँ शून्य दुख शून्य अवस्था माने जहाँ दुख दूर करार जहाँ दुख को नष्ट करार से दुख को नष्ट हो गला आउ किसी नष्ट करार ना बुझला जमी जहाँ जानवर से जानीदेला आउ जानवर किसी ना जाना किसी आवश्यकता आउ जानवर से जानीदेला आउ तार जानवर किसी ना दुईला हेय शून्य अवस्था हेय माने दुख जहाँ थिला सब दुख सरी दुख आउ तार भोग करार ना दृश्य हेय शून्य अवस्था अर्थ कौन द्रष्टा दृश्यर संयोग है हेय हेयर कारण द्रष्टा दृश्यर संयोग है तार द्रष्टा दृश्यर संयोग छेटी फिटिगला कटिगला द्रष्टा दृश्यर संयोग कटिगला माने सब दुख जहाँ खट नष्ट होगा दुख जहाँ दूर होगा तार अर्थ दुख दूर कर कौन अच्छी कहते हेय शून्य अवस्था आगे द्रष्टा दृश्यर संयोग दूर है आउ तार हाँ ना है तार तो दुखर अभाव होगा आ दुख दूर कर तार किसी उपाय आउ किसी करने दरकार नहीं है देखो प्राप्य प्राप्त अवस्था प्राप्य प्राप्त अवस्था प्राप्य माने जहाँ पाइबा योग्य पाइबा कथा कौन पाया कथा आत्मज्ञान पाया कथा है आत्मज्ञान पाया कथा निजक जानवर कथा प्राप्य प्राप्त होगा जोटा पाया कथा से पाईगला जोटा पाया आउ तार पाइबार किसी ना आउ पाइबापी बाकी ना तार किसी से पाइबार आउ पाइबा किसी ना देखो प्राप्य प्राप्त अवस्था अर्थ आप बुझे खाली ये लिखिदे भी हम कि आप बुझापी मुझे कहूँ ना आप जान ना अड़ू अड़ लगे प्राप्य प्राप्त जहाँ जहाँ प्राप्त हबार योग्य ताहा प्राप्त होगा आउ किसी प्राप्त करने आ तार ना तार आउ किसी आशा फाशा किसी ना कूड़ा पाइबा सब पाईगला से लिखु चिकित्सा शून्य अवस्था चिकित्सा शून्य अर्थ चिकित्सा माने करवा है चिकित्सा शून्य माने जहाँ जहाँ करार सी करदेला आउ किसी करार तार बाकी ना जहाँ संसार को आसिक जो कर्म असल कर्म करा से कर्मटा से करदेला से साधना करदेला से जो विभूति माने
विवेक ख्याति होकर आत्मज्ञान लाभ कर जो कम साधना थिला से साधना सब करदेला आउ तार करियार किछि नाही तार करियार किछि नाही जहाँ करवा योग्य काम से करदेला आउ तार करियार किछि नाही मु पचारि आपन को आपन कहबे खाली देखो संस्कृत वर्ड गुड़ा खाली मन रखले मन पड़ जाए मुझे प्रकार बुझेली आपन वर्ड गुड़ा खाली मन रखिले आपन घुसिया दरकार नहीं मुझे चाबी आपन दे दूँ हाउ टू डेवलप योर रिमेम्बर पावर टेक्निक पाठ मन रहार सरल उपाय आपड़ यही टाइप आप निजे जान भी पिला कि पढ़ेबे मुझे तो कहूँ 6 मासर पाठ 6 दिन कि मन रही मो सहित भेटी जाओ तुमको खाली बाटी पियाई देवी बाटी पणा भाई पियाई देवी से तुम देख से पिला पिला एत घूरी बोलुची हाउ टू जाऊँ स्कूल कॉलेज यूनिवर्सिटी बोले हाउ टू डेवलप योर रिमेम्बर पावर आस मुझे कहूँ मुझे 5टा पीजी 2टा PhD केते डिप्लोमा आहरी पढ़ी आहरी 10टा मोर छड़ी जाता मुझे पाठ पढ़ुची मत पाठ पढ़ुची पाठ कौन कहूँ पाठ आनंददायक शिक्षा आनंददायक आ ज्ञान ही भगवान भगवान हूँ सच्चिदानंद सत्य बेले सत्य चित्त बेले ज्ञान आनंद बेले सुख आम 3टा जिन सब मिलियार अच्छे 3टा जिन सब अखंड सुख मिलवा पड़ो आ ज्ञान रहा पड़ो ज्ञान मिलवा पड़ो भगवान हूँ सी ज्ञान हूँ भगवान आनंद हूँ भगवान आ सत्य हूँ भगवान तेणु तमें कौन कष्ट कौच कि कष्ट ना तुम बाटी पियाई हो तेणु आप मेथड देखो ये आसतु यार बुझीगला हेल्ले आप कहतु यहाँ कौन यहाँ कार्य विमुक्ति प्रज्ञा कार्य जो संसार जो कार्य गुड़ा था जानिबार पाइबार नष्ट करिवार जो थिला एजा हला एटा कार ए जो जिनस सब जगह एटा कार्य विमुक्ति प्रज्ञा कितना प्रकार का है बोलो कार्य विमुक्ति प्रज्ञा कितना प्रकार का है 4 प्रकार चार प्रकार अच्छा विवेक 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 को ख्याति जिसी का हो गया जोगी का उसी का कितना कितना प्रकार का प्रज्ञा होता है प्रांतभूमि प्रज्ञा होता है 7 प्रकार का सप्तधा माने 7 प्रकार का प्रांतभूमि प्रज्ञा होता है टॉप लेवल प्रज्ञा जो ज्ञान होता है उसी से और 7 प्रकार से 4 प्रकार कार्य विमुक्ति प्रज्ञा है और 3 प्रकार चित्त विमुक्ति प्रज्ञा है। वर्तमान हम व्याख्या करेंगे आपको समझाएंगे कि चित्त विमुक्ति प्रज्ञा 3 प्रकार क्या क्या है। नंबर 1 चित्त की कृतार्थता, नंबर 2 चित्त कृतार्थता भी लिख देना हो जाएगा और नंबर 2 गुणलीनता, नंबर 3 आत्मस्थिति। व्हाट इज चित्त कृतार्थता? ये जो हमको चित्त मिला है मन बुद्धि अहंकार जो मिला है किस लिए मिला है? ये बंधन के नहीं लिए ये मोक्ष के लिए मिला है। इसलिए कहा गया मन एवं मनुष्याणम कारणम बंध मोक्ष। शास्त्र कहता है मन ही मनुष्य का कारण का मनुष्य बंधन का और मोक्ष का कारण है। मन विषय विषय विशेष विषय लीन हो जाए तो बंधन का कारण हो जाता है। मन आत्मलीन हो जाए तो ये मोक्ष का कारण हो जाता है। मन एवं मनुष्याणम मन एवं मीन्स केवल मन केवल आउ किसी कारण नहीं आमर चित्त एट मन अर्थ आप चित्त को बुझे चित्त केवल मनुष्याणाम बोले मनुष्य मानकर सबु प्राणी मान मनुष्य है श्रेष्ठ कहीं सी विवेक ख्याति विवेक ज्ञान तार अच्छी आत्मज्ञान अच्छी हेब हो पार संभावना। तेणु मनुष्याणाम बोले मनुष्य मानकर कारणम बोले कारण हूँ कज बंधन आ मोक्षर बंधन मोक्षर कारण हूँ मन। मन जदि विषय संयुक्त हम ताहले सी बंधन कारण हम। मन जदि पुरुष माने आत्मज्ञान संयुक्त हम ताहले सी मोक्षर कारण हम। एठी आसतु ये चित्त चित्त जो है मन बुद्धि अहंकार आम मिलता ये चित्तर ही विद्या रोचे अविद्या रोचे। ये जो विद्या अविद्या विद्या आप रजतम गुण है आप अविद्या आ सत्य गुण हूँ विद्या। तेणु आम 3 प्रकार गुण रहा कार्य हेनी आम निद आसा दरकार तम गुण भी दरकार आम कम करा दरकार रजगुण भी दरकार किंतु सब डोमिनेट कर सत्वगुण रहा पड़ो। सत्वगुण डोमिनेट कर रखार अच्छे अधिक अभाव हेनी। तेणु कथा कौन यहीटा पशु पक्षी कीट पतंग मानक ना से रजतम गुण बेसी रत्वगुण कमिज आ मनीष मानकर कौन हम ना ए 3टा गुणर ये रोचे किंतु देवता मानकर सत्वगुणर प्राधान्य अधिक रहा भर मनीष भितर जो सत्वगुण बढ़ेबे से देव सुलभ आसिक से दैवी गुण गुड़ाक विकासित हम। सी टॉप लेवल पहुँच सी प्रभु पाखक
प्रभु को दर्शन कर निजर दर्शन सहित प्रभु को दर्शन कर सच्चिदानंद सत्य चित मान ज्ञान आनंद को सी प्राप्त हो पार। एठी आसतु चित्तर कृतार्थता चित्तटा से चित्तर कौन पे ना मोक्ष दवापाई ज्ञान प्रकृत विद्या को देकरी सी जा विद्या सा विद्या जा विमुक्त सी जी मुक्ति दब से विद्या जो होता से चित्त कृतार्थ होगा अर्थ चित्तर चित्त जहाँ जानिबार चित्तर अधिकार अर्थ भोग अपवर्ग सी भोग कला अपवर्ग माने मोक्ष मत देला यही जो देला पूरा करदेला से भोग आम भावुचे जे जोग को आसिले आम भोग कर राजा माने आप जनक देखु अन्य देखु राम देखु भगवान कृष्ण देखु भगवान राम देखु सबू संसार को भोग करी से माने जीवन को सार्थक कर ठीक से भाई से कौन त्याग करने को आम तो ये खाऊे के घर द्वार थिला केते सब थिला सबू देखला बेलू परिवार सब सब थी माने जोग थिले भगवान कृष्णस्तु भगवान स्वयं बोली कहला महाजोगेश्वर कृष्ण शिव होती जोगी सो जोग बड़े अधिक भोग करहब आम भावुँ जोग हेले तार भोग हेनी सुख सब नष्ट हो सब वैराग्य हो रहा पड़ो से भितर सब अच्छी से भोग अच्छी अपवर्ग अच्छी से अपवर्गर मार्ग को जाइए शास्त्र अनुसार प्रतिपादन कराई एठी चित्तर कृतार्थता चित्त जहाँ जानिबार अधिकार भोग अपवर्ग ताको देदेला आ चित्तर आउ किछि काम करियार नाही चित्त कृतार्थ हो गला भोग देला ता सहित अपवर्ग देकरी तार चित्तर आउ किछि काम रहिलानी से हाँ चित्त चित्त तार कौन प्रयोजन रही तापर से जो विदेह जो जीवन मुक्ति हे जीवन मुक्ति पर विदेह जो देह त्याग करेंगे आ नेक्स्ट बार्थ पर चित्त रही चित्त रही जा पुनर्जन्म मिल तेणु चित्तटा चित्त तार कम करदेला तेणुक तार चित्तर आवश्यकता किसी रही आउ नेक्स्ट बार्थ पर तार चित्त रही जा बंधन सब रेणु सी अलरेडी जो आत्मा निजक देखीदेला निज आत्मज्ञान आसीगला से चित्तर आवश्यकता चित्त सी माने नष्ट हो से चित्त ना सब जुग जुग धरी चित्त रही तेणु आम सब बड़ी पाचे जो पुरुषर ये होगा तार चित्त विराम से चित्त तार चित्त कृतार्थ होगा तार अर्थ जो जोपाई सी होता से कम से करदेला चित्त है चित्तर कृतार्थता गुणलीनता गुणलीनता कौन चित्त निजर कारण चित्तटा तापर लीन हो चित्तटा अच्छा मुझे पचारि चित्तटा कहीं चित्तटा आप प्रकृतिर अंश ना पुरुषर अंश चित्त जो होती कहीं तैयारी चित्तटा कहीं हाँ प्रकृतिर अंश प्रकृति 24 प्रकृति भितर से चित्तटा प्रकृति जाऊँगी मन बुद्धि अहंकार चित्तर ना मन बुद्धि अहंकार चित्त हेले से होगी चित्त होती दर्पणटा दर्पणटा जड़ हेले सी निर्मल देखा सी प्रतिबिंब को धारण करुच्ची माने गोटे रूपटा देखा जाऊँगी सेमती चित्त ये 24 प्रकृति मन बुद्धि अहंकार जो निर्मल जो से दर्पण भली जो सी चेतना परी देखा जाऊँगी दर्पण में आलोक पड़े सी आलोकित देखा जाऊँगी दर्पणटा ठीक से बड़ी यही आउ सब जिनस पड़े पत्थर पड़े जना पड़नी पत्थर पड़े जना पड़नी माटी पड़े जना पड़नी गछरे पड़े जना पड़नी किंतु दर्पण में पड़े क्लियर देखा जाऊँगी निर्मल पानी पड़े क्लियर देखा स्फटिक मणि पड़े क्लियर देखा केतटा जिनस निर्मल था सेमती ये प्रकृतिर जो 24टा तत्व मन बुद्धि अहंकार चित्त हूँ निर्मल तत्व सत्वगुण प्रबल सत्वगुण अधिक अच्छी अन्य गुणा कम रही तेणु से चित्त चेतन भली देखा जाए आसुन चित्त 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 आ चेतना शुणु चित्त चित्त को चित्त को चित्त को चित्त माने मन बुद्धि अहंकार चित्ती माने आत्मा शुणत देह देही देह आउ देही देह कले शरीर देही माने किए आत्मा मन रखु देह को जी धारण कर देही कहुए जमी पुरुष जमीक शरीर शरीर आप भगवत गीतार देखो शरीर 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 माने शरीर को जी धारण कर शरीर कहुए अर्थ शरीर शरीर बोले शरीर शरीर माने आत्मा है पुरुष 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 पुर पुर थी जो कहला पुरुष शरीर को धारण कर शरीर आत्मार केते ना शुणु शरीर कहले आत्मा देही कहले आत्मा चित्ती कहले आत्मा चित्त कहले चित्त चित्त को धारण कर आत्मार अन्य ना है चित्ती चित्त चित चेतन चित्ती है आप चित्ती कहले चित्ती आ चित्त चित्ती कहले चित्त चित्ती कहले आत्मा पुरुष चित्ती चित्त कहले पुरुषर चित्त बा मन बुद्धि अहंकार मन रखु
आए पचार जड़ कौड़ा चेतन कौड़ा चित्ती चेत कौन चित्ती आउ चित्त कौन बोली कहले कहे चित्ती हूँ पुरुष चेतन अंश आउ से शुद्ध आउ चित्त हूँ प्रकृतिर अंश है चित्त एठी आम चित्तर गुणलीनता अर्थ से चित्त जो कहीं तैयारी प्रकृति तैयारी से प्रकृति जा मिशीज प्रकृति जा मिशीज आ चित्त चित्त जो आमर सब रोचे जो मानकर मुक्ति लाभ होनी से सूक्ष्म स्थूल शरीर तो नष्ट होगा सूक्ष्म शरीर रोचे सूक्ष्म शरीर आउ थे पुणी जाकर आउ गोटे स्थूल शरीर खोजुची से सब कम चली था किंतु जो जो पुरुषर विवेक ख्याति आसीज कैवल्य लाभ हो तार गुणलीनता माने चित्त जो प्रकृति आसला से प्रकृति जाकि मिशीज आ तार चित्त बोली गोटे जिनस रही चित्त रही कौन आवश्यक नहीं चित्त जो कम करवा कथा करदेला आउ से गुण में लीन हो प्रकृतिर जिते गुण रू आसला से चित्त से जो प्रकृति आसला तार पुणी से लीन होगला से पुरुष आउ चित्त रहा ना आउ ताला आत्मस्थिति अर्थ पुरुष कौ स्थित रहा जो विवेक ख्याति होगा जो आप चित्तटा चित्त जहाँ कर चित्तर कृतार्थता अर्थ चित्त जो भोग अपवर्ग कराला करदेला दुई जिनस गुणलीन माने से चित्त प्रकृति लीन हो गले आउे आत्मस्थिति अर्थ पुरुष निजर आत्मस्थिति रहा अर्थ कैवल्य लाभ कला आत्मस्थिति आपड़ कौन कहला प्रथम जोगर आम जो आसिले जोगर प्रतिज्ञा कराई जोगश्च चित्तवृत्ति निरोध तदा द्रष्टा स्वरूप अवस्थान द्रष्टा निज स्वरूप अवस्थान कले ये आत्मस्थिति द्रष्टा स्वरूप अवस्थान करिया अथवा आत्मा निजर स्थिति अवस्थान करिया यहाँ आत्मस्थिति लाभ कले आत्मा आत्मा रहा अर्थ मो कथा बुझे सातटा स्थिति लास्ट है आत्मस्थिति ये कौन है प्रथम ज्ञेय शून्य तार जानिबार आउ किछि नाही जानिदेला जहाँ जानिबा योग्य जानिदेला कहती ज्ञेय शून्य अवस्था आउ जानिबार नाही ज्ञेय शून्य अवस्था जहाँ नष्ट करिया कथा ता नष्ट करदेला जो दुख को नष्ट करियार थिला से दुख को तार हेय शून्य अवस्था आउ तार तो दुख तार नष्ट होगा दुख नष्ट कर किसी उपाय करने दरकार नहीं प्राप्य प्राप्त जहाँ पाइबार थिला पाइगले आ चिकित्सा शून्य जहाँ करार थिला से करदे आ किसी कर बाकी ना आउ ए सब जाक आम जहाँ जानिबार जानिनु जहाँ नष्ट कर नष्ट करनु आउ जहाँ पाइया कथा पाइनु जहाँ करने कथा करनु बोली आम जन्म मरण चक्र चलती आ जार होगला तार आ कि ए सब करने सातटा जिनस करने मनीष संसार को आसता हो सातटा जिनस तो पाइबार अच्छी सातटा जिनस जी पाइनी तापाई तार बाकी अच्छी तार जीवनटा असफल होगला तार अर्थ एठी तार तो जोगी जोगी होकर जोग साधना जे आप बाबाजी माताजी होकर पढ़ाई कथा नहीं आप कर्म क्षेत्र थी परिवार थी जो थे से टाइप भी आप करें से अवस्था ज्ञानर अवस्था को जीवा कथा ये से चाकरी छाड़देनी बाकी छाड़देनी जमी बैंक गोटे मैनेजर रोचे सी बैंक को सरकार भावुची जहाँ को टंका देवा कथा दूसरी जहाँ टंका ना कथा नौ जदि किए विरोध पशिला ना पुलिस जनाऊँ सी जानूँ जे सरकार बैंक मुझे कम करुँच मैनेजर निजे परिचालना कर टाइप आम संसार रही आमर आत्मज्ञान मु भगवान भगवान मोर यही नॉलेज रहा खाइबे पीबे सबू करेंगे सबू कम करी भोग अपवर्गटा आप जीवन में मोर भगवान मोर मु भगवान का यही लक्ष्यटा आप भूलिए ना ताहले आप सब भितर आध्यात्मिक साधना हो पार ये कौन शास्त्र में कहुनी तुम अमुक कर समूह कर कहुनी किए बाहा कि बाहा न हम घर छाड़ कि घर रौन विषय कहुनी यहाँ माने यहाँ गोटे ज्ञानर अवस्था विवेक ख्याति जदि आसो घरे रहीकि हो कि पदार रहीकि विवेक ख्याति आसा द्वारा पदार थी जदि विवेक ख्याति न आसला पदार रही मध्य किसी लाभ ना बाहा नई जदि विवेक ख्याति न आसला बाहा नई मध्य किसी लाभ ना बह कर विवेक ख्याति न आसला से भी किसी लाभ ना आप जहाँ करूँ ये जिनसा आपणकर स्वरूप आप निजक भूल हेनी आत्मज्ञान रहा आप किए आपणकर किए आप कौन संसार को आसछन्ति कौन करने कथा कौन करुँच यहाँ करी आप सब जिन करेंगे से किसी मना करानी आप जानी आप कर्तव्य कौन अकर्तव्य कौन सब आसे से आमको शास्त्र निर्देश अच्छी यही लाइन रे गले तेणु भगवान कहते ददामी ते सततम युक्तानाम ददामी बुद्धि योगम भगवत गीतार कहुई मत जी सब स्मरण करुँच जोग युक्त रोचे ताको मु बुद्धि योग प्रदान करे से कौन कर कौन न कर जमी ज्ञानर गोटे अंधार भितर अच्छी गोटे आलोक आसिले आम जापर मार्गटा देखिपर ठीक से भगवान कौन कर ज्ञान दिखते आम पाखे ज्ञान नथिले से ज्ञान आसे तेणु जोगयुक्त रहा पड़ो जोगयुक्त तेणु भगवान भगवत गीतार कहुई तस्मा जोगी भवार्जुन अर्जुन कहनी तुम घर द्वार छाड़ी कड़ पड़ ए कथा कहनी तुम जोगी हो जोगी अर्थ सहित संयुक्त होकर निजर जीवन लक्ष्य सहित सब संपृक्त माने से चेतनार रहीकि
आमको कर्तव्य कर्म आम कौन मिली संसार को आम आम द्वारा कौन हम कौन भगवान पठे आम पाखे जो कैपेसिटी अच्छी तार सदुपयोग करवा द्वारा भी आत्मज्ञान आम लाभ कर आसतु ये यही आत्मस्थिति सी लाभ करती आत्मस्थिति कह 7 प्रकार आप 5 प्रकार 4 प्रकार है कार्य विमुक्ति प्रज्ञा आउ 3 प्रकार है चित्त विमुक्ति प्रज्ञा आसतु तो लिखु से 28 नंबर सूत्र लिखु 28 नंबर 5-10 मिनट करें कार्यक्रम ये करने जा समय है लिखु यहाँ मेन जिनस आप जो परीक्षा पड़ो जोटा कि आप अष्टांग योग जो पतंजलि योग दर्शन प्रमुख विषय अष्टांग योग तापर गोटे जोटे ये पढ़े देकर आम कार्य आज रखा योगांग जो अष्टांग योग बर्तमान मुझे कहि 28 नंबर लिखु यो विवेक ख्याति हेले एमती एमती हम हेल्ले विवेक ख्याति केमती हम आपण एपर्यंत आम जानिले जे विवेक ख्याति हेले अविद्यार दूर हम अविद्यार दूर हेले द्रष्टा दृश्यर संयोग दूर हम द्रष्टा दृश्यर संयोग दूर हेले दुख दूर हम दुख दूर हेले पुरुषर मुक्ति हम हान हम दुखर अभाव होकर से कैवल्य अवस्था प्राप्त हे एपर्यंत आम जानिले हेले विवेक ख्याति केमती हम विवेक ख्याति द्वारा यह हम जानिले किंतु विवेक ख्याति केमती हम विवेक ख्याति आम कौन करवा से देखु लिखु यहाँ 28 नंबर योगांग अनुष्ठानात् योगांग योग अंग अनुष्ठानात् वेरी इंपोर्टेंट विषय योग अंग अनुष्ठानात् योगांग लिखिदे भी हम योगांग बा योगर अंग योग अंग अनुष्ठानात् अनुष्ठानात् अशुद्धि क्षय अशुद्धि क्षय क्षय अशुद्धि क्षय अशुद्धि क्षय क्षय ज्ञान दीप्ति अविवेक ज्ञान दीप्ति विवेक ख्याते अविवेक ना विवेक ख्याते है विवेक ख्याते है मु संधि विच्छेद करी कहीदेली श्लोक तो अच्छी ताकू संधि विच्छेद करदे आप श्लोकटा तो लंबा गोटे वार्ड रे प्राय 2टा वार्ड रे लिखाई किंतु खंड खंड कर छंदी विच्छेद कले आप बुझापी सुविधा हेनी योग योगांग योगांग अनुष्ठानात् देखो खंड खंड कर योगांग बा योग अंग अयोगांग अनुष्ठानात् अनुष्ठानात् अशुद्धि क्षय अशुद्धि क्षय अशुद्धि क्षय क्षय है तापर लिखु ज्ञान दीप्ति ज्ञान दीप्ति ज्ञान दीप्ति विवेक ख्याते है विवेक ख्याते है ज्ञान दीप्ति विवेक ख्याते है 28 नंबर सूत्र साधन पाद 28 नंबर सूत्र लिखिले कहीं कौन लिखिले पढ़ले कौन लिखिले पढ़ंतु योगांग अनुष्ठानात् अशुद्धि क्षय ज्ञान दीप्ति विवेक ख्याते है हेले मु आको ओडिया रे बुझेबी कि हिंदी रे बुझेबी आपण तळु सूत्रडा किछि गारागारी करंतु तळु लिखंतु योगांग बेले योगर अंग लिखि दियंतु आपण तळे ता अर्थडा भी लिखे योगर अंग अनुष्ठानात् अर्थ ताकू सूत्रडा लिखिचंदी तापर एंदी गारुडी खाली तळु टाणी दोते तार अर्थडा लिखि दियंतु अनुष्ठान अनुष्ठान करने द्वारा योगर अंग अनुष्ठान योगांग अनुष्ठान द्वारा अशुद्धिर क्षय हुए अशुद्धिर क्षय हुए अशुद्धि क्षय अशुद्धिर क्षय हुए अशुद्धिर क्षय हवा द्वारा शुणु योगांग अनुष्ठान द्वारा अशुद्धिर क्षय हुए ज्ञान दीप्ति माने ज्ञान और दीप्ति ज्ञान माने उज्जवल उज्जवल ज्ञान तार आसे दीप्ति माने आपण हुता बढ़िया जलियो गोटे नियाटा बढ़िया जले दीप्ति तेजियान होगी तेजियान ज्ञान तार आसे ज्ञान दीप्ति हुए जिते योगांग योगर अंग गुड़ा पालन करिवो से अनुष्ठान करिवो तार ज्ञान से निर्मल ज्ञान हम ज्ञान दीप्ति आसीबो माने आभा प्रकाश ज्ञान दीप्ति माने ज्ञान प्रकाश देखो ज्ञान प्रकाश हला ज्ञान प्रकाश एभली वृद्धि हम विवेक ख्याति हम विवेक ख्याति पर्यंत से बढ़ विवेक ख्याति पर्यंत विवेक से ज्ञानर एत दीप्ति हम जे पूरा विवेक ख्याति कर विवेक ख्याति पर आउ ज्ञान ना
से ज्ञान सरला आम कहूँ तांबड़ ज्ञान अच्छी से ताठू बड़ ज्ञान ना आउ कि जानवर ना जो जानना था जो जानना योग्य विषय है टॉप लेवल है उसी को जान गया आत्मज्ञान है पर आउ कौन ज्ञान आवश्यकता ना आत्मज्ञान सबुठ बड़ धर्म है सबुठ बड़ विद्या है आत्मज्ञान आत्मज्ञान भगवत ज्ञान है आपण जो ज्ञान है आउ जानवर किसी ना से विवेक ख्याति पर्यंत तार ज्ञान विकास हुए योगांग अनुष्ठान बोले जोगर अंग गुड़िक अनुष्ठान करने द्वारा अशुद्धिर क्षय हुए तार चित्तर जो अशुद्धि अच्छी रजतम जो पंचक्लेश है अशुद्धि आप देखो अशुद्धि गले पंचक्लेश है अविद्या अस्मिता राग द्वेष अभिनिवेश ए पंचक्लेशर नष्ट हुए है अशुद्धि क्षय हुए अशुद्धि अर्थ पांचटा क्लेश है अशुद्धि है रजतमर जो मल ये अशुद्धि क्षय हुए अशुद्धि क्षय हेले ज्ञान दीप्ति हुए ज्ञान उज्जवल होकर माने ज्ञान प्रकाशित हुए ज्ञान प्रकाशित एमती हुए विवेक ख्याति पर्यंत ज्ञान प्रकाशित होगी विवेक ख्याति लाभ विवेक ख्याति पर्यंत ज्ञान दीप्ति हुए बोले लिखि दिंतु जोग अंग अनुष्ठान द्वारा अशुद्धि क्षय होई अशुद्धि प्रकार ब्राकेट रे आपण पंचक्लेश लिखिदे अशुद्धि क्षय होई हला विवेक ख्याति पर्यंत ज्ञानर प्रकाश हुए ज्ञान दीप्ति हुए विवेक ख्याति हेबा पर्यंत ज्ञान दीप्ति हुए हला तापर आसतु एठी आमे ए जो 29 नंबर सूत्र करी आज कार्यक्रम को विराम दवा आ गोटे सूत्र एटा 28 नंबर सूत्र मो कथा बुझिले जोगर जोगांग ए जो 8टा अंग कौन ए जोगांग कौन व्हाट इज जोगांग एटी से देखो सी कहला विवेक ख्याति हेले अविद्या दूर हम अविद्या दूर हेले संजोग दूर हम संजोग दूर हेले दुख दूर हम दुख दूर हेले कैबल्य लाभ बा हान हम दुखर भाव हम हेले विवेक ख्याति केमती हम ना जोगांग अनुष्ठान करने द्वारा अशुद्धि क्षय हम अशुद्धि क्षय तो हम जोगांग अनुष्ठान द्वारा चित्तर अशुद्धि ये पंचक्लेश दूर हम दूर हम तार विवेक ख्याति हम विवेक ख्याति पर्यंत ज्ञानर दीप्ति हम खाली सेमती रहीजनी ए जो आम जो ज्ञान करुचे ज्ञान ना से असल ज्ञानर उदय हम तार्थ हेले से अष्टांग जोग कौन से जोगांग कौन अष्टांग जोग नहीं जोगांग कौन से कहले जोगांग कले अशुद्धि क्षय हम अशुद्धि क्षय ज्ञानर दीप्ति हम ज्ञानर दीप्ति हेले सी विवेक ख्याति पर्यंत टॉप लेवल को जीव है अविद्या दूर हम से जोगांग कौन आसतु 29 नंबर लिखु आम तापर विराम दवा जम नियम लिखु जम नियम आसन प्राणायाम जम नियम आसन प्राणायाम लिखिले जम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार प्रत्याहार धारणा ध्यान समाधि समाधय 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 हाँ समाधय अष्टावंगानि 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 है जम जदि किए लिखिन आउ थे लेख लेख जम नियम आसन प्राणायाम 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 नहीं प्राणायाम प्रत्याहार प्रत्याहार धारणा ध्यान समाधय समाधय अष्टावंगानि अष्टावगांगानि एटा सूत्र अष्टावंगानि लिखिले तापर मु आपको बुझेबी बुझेगिरी कार्यक्रम को विराम दवा देखो लिखिले कौन लिखिले किए पढ़ कौन लिखिले पढ़ चम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान समाधय अष्टांगानि यहीटा को ओडिया आपको बुझेबी आप लिखे अनुवाद कर दो जम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा देख एक है जम दुई है नियम
तीन है आसन, 4 है प्राणायाम, 5 है प्रत्याहार, 6 है धारणा, 7 है ध्यान, 8 है समाधि। এই ଅଷ୍ଟାବଙ୍ଗାନି ଅର୍ଥ 8ଟା ଅଙ୍ଗ। ଦେଖନ୍ତୁ ଯମ, ନିୟମ, ଆସନ, ପ୍ରାଣାୟାମ, ପ୍ରତ୍ୟାହାର, ଧାରଣା, ଧ୍ୟାନ, ସମାଧି ଏଇ 8ଟି ଅଙ୍ଗକୁ ଅଷ୍ଟାଙ୍ଗ ଯୋଗ କୁହାଯାଏ। ଏଇ 8ଟି ଅଙ୍ଗକୁ 8ଟି ଅଙ୍ଗକୁ ଅଷ୍ଟାଙ୍ଗ ଯୋଗ କୁହାଯାଏ। ଅଷ୍ଟାଙ୍ଗ ଯୋଗ କୁହାଯାଏ। ଯମ, ନିୟମ, ଆସନ, ପ୍ରାଣାୟାମ, ପ୍ରତ୍ୟାହାର, ଧାରଣା, ଧ୍ୟାନ, ସମାଧି ଏହି 8ଟି ଅଙ୍ଗକୁ ଅଷ୍ଟାଙ୍ଗ ଯୋଗ କୁହାଯାଏ। ଏହି 8ଟି ଅଙ୍ଗର ଅନୁଷ୍ଠାନକୁ ଅଷ୍ଟାଙ୍ଗ ଯୋଗ କୁହାଯାଏ। ହେଲା। ଦେଖିଲେ এই 8ଟି ଅଙ୍ଗର ଏ ଅଷ୍ଟାଙ୍ଗ ଯୋଗ ଯଦି ପାଳନ କରାଯିବ, ଅନୁଷ୍ଠାନ କରାଯିବ, ତାହେଲେ କ'ଣ ହବ? ମୁଁ କହିଲେ ଅଷ୍ଟାଙ୍ଗ ଯୋଗ କଲେ କ'ଣ ହବ? ବିବେକ ଖ୍ୟାତି ଇଏ କ'ଣ ହବ? ଅଶୁଦ୍ଧି କ୍ଷୟ ହବ। ଆଉ ବିବେକ ଖ୍ୟାତି ଜ୍ଞାନର ଦୀପ୍ତି ହୋଇ ବିବେକ ଖ୍ୟାତି ହବ। ବିବେକ ଖ୍ୟାତି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଜ୍ଞାନର ଦୀପ୍ତି ହବ। ଅଶୁଦ୍ଧି କ୍ଷୟ ହବ। ଅଶୁଦ୍ଧି କ୍ଷୟ ଏଇ ଯେଉଁ ଅଷ୍ଟାଙ୍ଗ ଯୋଗକୁ ଯଦି ଜଣେ ଅନୁଷ୍ଠାନ କରିବ, ତାହେଲେ ତାର ବିବେକ ଖ୍ୟାତି ଅଶୁଦ୍ଧ ଅଶୁଦ୍ଧି କ୍ଷୟ ହୋଇ ଜ୍ଞାନ ମାନେ ବିବେକ ଖ୍ୟାତି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ, ତାର ଆତ୍ମଜ୍ଞାନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ, ଆତ୍ମଜ୍ଞାନ ହେବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ, ବିବେକ ଖ୍ୟାତି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାର କ'ଣ ହବ? ଆପଣଙ୍କର ବିବେକ ଖ୍ୟାତି ବ୍ରାକେଟରେ ଆତ୍ମଜ୍ଞାନ ବି ଲେଖିଦେବେ। ଆତ୍ମଜ୍ଞାନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାର କ'ଣ ହବ? ନା ଜ୍ଞାନର ଦୀପ୍ତି ହବ। ଆଉ ସେଇ ଜ୍ଞାନର ଦୀପ୍ତି ହବ। ସେଇ ଜ୍ଞାନ ସେଇ ଯଦି ବିବେକ ଖ୍ୟାତି ହେଲେ ଅବିଦ୍ୟା ଦୂର ହବ। ଅବିଦ୍ୟା ଦୂର ହେଲେ ଦ୍ରଷ୍ଟା ଦୃଶ୍ୟର ସଂଯୋଗ ଦୂର ହବ। ସଂଯୋଗ ଦୂର ହେଲେ ଦୁଃଖ ଦୂର ହବ। ଦୁଃଖ ଦୂର ହେଲେ ଦୁଃଖ ଦୂର ହବ, ଦୁଃଖର ଭାବ ହବ। ଆଉ ତାହା ହେଲା ହାନ। ଆଉ ସେଇ ଅବସ୍ଥା ହିଁ ପୁରୁଷର କୈବଲ୍ୟ। ଏଠି ଆପଣ ଏଇ ଯେଉଁ ଅଷ୍ଟାଙ୍ଗ ଯୋଗ ଦେଲା, ଯମ, ନିୟମ, ଆସନ, ପ୍ରାଣାୟାମ, ପ୍ରତ୍ୟାହାର, ଧାରଣା, ଧ୍ୟାନ କ'ଣ, ତା ଉପରେ ଆମେ ଆସନ୍ତା କାଲି ହଉ ନହେଲେ ପରେ ଆମେ ଯେତେବେଳେ କ୍ଲାସ୍ କରିବା ତା ଉପରେ ଦେଖିବା। ହେଲା। ଅଷ୍ଟାଙ୍ଗ ଯୋଗ କ'ଣ? ଏ ଯମ କହିଲେ କ'ଣ? ଯମରେ 5ଟା ଜିନିଷ ଅଛି। ସତ୍ୟ, ଅସ୍ତେୟ, ଅହିଂସା, ସତ୍ୟ, ଅସ୍ତେୟ, ଅପରିଗ୍ରହ, ବ୍ରହ୍ମଚର୍ଯ୍ୟ। ଅହିଂସା, ସତ୍ୟ, ଅସ୍ତେୟ, ବ୍ରହ୍ମଚର୍ଯ୍ୟ, ଅପରିଗ୍ରହ, ଏ 5ଟାକୁ ଯମ କୁହାଯାଏ। ନିୟମ ହେଲା ଶୌଚ, ସନ୍ତୋଷ, ତପ, ସ୍ୱାଧ୍ୟାୟ, ଈଶ୍ୱର ପ୍ରଣିଧାନ, ଏ 5ଟାକୁ ନିୟମ କୁହାଯାଏ। ଏଗୁଡ଼ା କ'ଣ? ଅହିଂସା ବେଲେ କ'ଣ, ସତ୍ୟ ବେଲେ କ'ଣ, ଏସବୁ ଆମେ ଦେଖିବା। ହେଲା। ଭେରି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଜିନିଷ। ଆପଣ ତାପରେ ଏଇଟା କରିକିରି ଆମେ ଏ ସାଧନ ପାଦ ଇଏ ହେଇଯିବ। ଅଷ୍ଟାଙ୍ଗ ଯୋଗ ଉପରେ ଆମେ ଇଏ କରିବା, ପଢ଼ିବା। ତେଣୁ ଆଜିର ସମୟ ତ ହେଇସାରିଛି। ଆପଣମାନେ କାଲି ତ ଅଛି କି ବାର? ବୁଧବାର। ହେଲେ ଗୁରୁବାର ପୂଜା ପାଇଁ ସବୁ ଲିପା ପୋଛାରେ ସବୁ ଲାଗିବେ।